दे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले। ताली, हरि बोल श्री राधे। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां। लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां। लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च गंगा बगदी, संतां दे चरणां च गंगा बगदी। न्हांदे ने कोई कर्मां वाले, न्हांदे ने कोई कर्मां वाले। हरि बोल श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। ताली, हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। जिन्हां ने डूरा सतगुरां ते सुट्टियां, जिन्हां ने डूरा सतगुरां ते सुट्टियां, ओहियो लंघदे ने पार वे लोको, ओहियो लंघदे ने पार वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको। श्री राधे, सभी बड़े भाव से गाइए। जय हो। श्री राधे, हरि बोल। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे प्यारियां तों ना नूं मंगिए। सतगुरु दे द्वारे आके मंगना ना संगिए, सतगुरु दे प्यारियां तों ना नूं मंगिए। जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, जेड़े बन जांदे सतगुरां दे चाकर, उन्हां नूं काहदा डर वे लोको, उन्हां नूं काहदा डर वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल, ताली। श्री राधे, हरि बोल। दुख आवे सुख आवे हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। दुख आए सुख आए हंस के गुजारिए, हर वेले दाते दा शुक्र गुजारिए। जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, उन्हां उन्हां नूं काहदी थोड़ वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि राधे हरि बोल। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लईए, सतगुर प्यारियां नूं बांह फड़ा लईए। इस झूठे जग कोलों पल्ला छुड़ा लईए, आले वाले नूं अपनी बांह फड़ा लईए। आले वाले नूं अपनी बांह फड़ा लईए। डंडां ने डोरां सतगुरां दे सुट्टियां, जिन्हां ने डोरां सतगुरां दे सुट्टियां, उन्हां नूं काहदा डर वे लोको। उन्हां नूं काहदा डर वे लोको। हरि बोल श्री राधे। जिन्हां ने डोरां सतगुरां दे सुट्टियां, जिन्हां ने डोरां सतगुरां दे सुट्टियां, ओहियो लंघदे ने पार वे लोको। ओहियो लंघदे ने पार वे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, उन्हां नूं काहदा डर वे लोको। उन्हां नूं काहदा डर वे लोको। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। थोड़ी आवाज दो। अज्ज बत्ती नहीं है। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद्भागवत महापुराण। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा जरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, ओ आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। श्री राधे, हरि बोल। रखूं श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद हरि बोल। राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 सीता सीताराम। श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम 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 बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोपाला। दीनानंद, दीनानाथ, दीनानंद, दीनानाथ। मेरी झोली मेरे हाथ, मेरी झोली मेरे हाथ। जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला। बोल श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। आओ सारे उस गंगा दे किनारे 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे what वृक्ष के नीचे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, 9वें सालें दे कृष्ण जिसले उ'नें कंस मारेआ, कंस मारने दे बाद च मथुरा दा राज भगवान ने अपने नाने गी देई ओड़ेआ, उग्रसेन। आपूं निं बने राजा। दुनिया कुसी याद करदी? राम ने बाली गी मारेआ ते राज ओह्दे भ्राऽ सुग्रीव गी दित्ता। क्या ओह् लक्ष्मण गी देई सकदे? जे लक्ष्मण गी दिंदे ते फिर उसी भगवान कौन आखदा? रावण गी मारेआ भगवान ने ते राज सुन्ने दी लंका दा राज। क्या भगवान भरत गी देई सकदे, अपने भ्राऽ गी? ओह्दे भ्राऽ विभीषण गी देई। भगवान ने एह् लीला करियै दस्सी कि लोभ इंसान गी घसीटियै नरक च लेई जंदा। लोभ बड़ा बड्डा इंसान दा शत्रु ऐ। लोभ कन्नै गै बंदा पाप करदा ऐ। उस लोभ दी जगह कदे बंदे दे मन विच संतोष आई जाए, सबर, बंदे दा जीवन इन्ना सोहना बनी जाए जि'यां गुलाब दा फुल्ल होंदा, बंदे च खुशबू आन लगी पवै। लालच दी जगह बंदे च संतोष आई जाए ते बंदे च खुशबू आवे। जिल्ले बंदे दी बुद्धि भ्रिष्ट हुंदी ते लोभ कन्नै हुंदी। भगवान ने आपूं राज नहीं लिया, कंस दे पिता गी राज देई ओड़ेआ। आपूं पढ़ने वास्ते उज्जैन चली, अवंतिका, शिप्रा नदी दे किनारे संदीपनी ऋषि दा आश्रम, उत्थे पढ़ने वास्ते चली। भगवान कृष्ण ने संदीपनी ऋषि गी गुरु बनाया। गुरु दे बगैर जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् कदें बी बंदे च कुसा टैम बी अभिमान आई सकदा। गुरु बंदे गी अभिमान नहीं औन दिंदा, और अभिमान गै बंदे दा सत्यानाश करदा। संदीपनी ऋषि गी भगवान ने गुरु धारेआ। अपने गुरु कोलू सारी विद्या पढ़ी, 64 प्रकार दी विद्या पढ़ी। गाना, नच्चना, हर किस्म दी विद्या। जिसलै सारी विद्या गुरु कोलू पढ़ी ते भगवान गुरु महाराज गी आखन लगे, "गुरु जी, हुन तुसें केह् दक्षिणा देआं?" क्योंकि दक्षिणा दित्ते बगैर पढ़ी दी विद्या निष्फल होई जंदी। दक्षिणा यज्ञ भगवान दी पत्नी ऐ, यज्ञ कर्म गी आखदे। कर्म दा नां यज्ञ ऐ। भगवान आखा दे कि "मैं तुसें केह् दक्षिणा देआं गुरु जी, मैं थुआड़े कोलू विद्या पढ़ी।" दक्षिणा यज्ञ दी पत्नी ऐ ते फल दक्षिणा दा पुत्र ऐ। जिसलै अस घरा बिच कोई पाठ कराने आं ब्राह्मण कोलू, फिर ब्राह्मण गी अस उस कर्म दे बाद च दक्षिणा दिन्ने आं। कैह्ली दिन्ने आं? कि जिन्ने धड़ी ब्राह्मण गी दक्षिणा निं देओ, फल साढ़े कोल निं आंदा, ओह् फल ब्राह्मण कोल रौंह्दा। फल जेह्ड़ा दक्षिणा दा पुत्र ऐ। जिसलै अस कोई बी यज्ञ करा दे आं, ओह्दे बाद च कोई पाठ करा दे आं, रामायण पाठ, महामृत्युंजय पाठ, भागवत पाठ, गीता पाठ, फिर अस ओह्दे बाद च ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। की दिन्ने आं? कि ओह् जेह्ड़ा फल ऐ कर्म दा, ओह् साढ़े कोल आई जा। जिन्ने धड़ी अस दक्षिणा निं दिंदे, फल ओह् ब्राह्मण दे कोल गै रौंह्दा। इस करियै भगवान आखा दे कि "मैं तुसें केह् दक्षिणा देआं?" गुरु आखा दे कि "मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना। मैं कोई दक्षिणा लेई निं पढ़ा दा। ब्राह्मण दा कर्म ऐ विद्या पढ़नी, विद्या पढ़ियै लोकें गी पढ़ानी, सनानी।" आखन लगा, "गुरु जी, एह् ते थुआड़ा धर्म ऐ, पर मी थुआड़ा शिष्य आं, मेरा धर्म ऐ दक्षिणा देनी।" गुरु ते निं मन्ना दा दक्षिणा आह्ला, पर कोल गुरु माता बैठी दी ही। गुरु माता दी अक्खियें चों अत्थरू बगी, रोन लगी पेई। भगवान ने आखेआ, "गुरु माता, तुस की रोआ दे? कृष्ण दे होंदे मेरी गुरु माता रोई ऐ?" भगवान आखा दे, "गुरु माता जी, तुस की रोआ दे?" आखा दे, "कृष्ण, मिगी पता कि तू भगवान आ, मिगी पता ऐ कि तू भगवान आ, तू आए दा गै धरती पर पाप खत्म करने लेई आ। कृष्ण, मी इस करियै रोई आं कि मेरा इक्को पुत्तर अज्ज तू 4 साल पैह्ले समुंदरा च डुब्बियै मरी गेआ। जे गुरु दक्षिणा देनी ते मेरा मरे दा पुत्तर मिगी बापस लेआई दे। जदुआं दा मेरा पुत्तर मरे दा ऐ, मेरियें अक्खियें चों अत्थरू निं सुक्के, क्योंकि मी मां। थुआड़े गुरु गी ते दक्षिणा दी लोड़ ऐ निं, पर मिगी लोड़ ऐ। जे तू दक्षिणा देनी ते मेरा मोए दा पुत्तर मिगी बापस लेआई दे, क्योंकि तू भगवान आ। शिष्य ते होर बी बड़े न, चेले ते होर बी बड़े न, पर बाकी चेले ओह् कम्म निं करी सकदे जेह्ड़ा तू करी सकना, क्योंकि तू परमात्मा, तू मोए दे बिच जान पाई ओड़नी। भगवान कृष्ण उस मौके गे समुंदरा दे कंढे। समुंदरा गी आखन लगे, "भई गल्ल सुन, रामावतार च 3 दिन मी तेरे अग्गें प्रार्थना करदा रेहा हा, रस्ता देई ओड़, क्योंकि उसलै मी मर्यादा पुरुषोत्तम हां। इस मौके मी लीला पुरुषोत्तम हां, मैं तेरे अग्गें प्रार्थना नहीं करनी। तेरे बिच मेरा गुरु दा पुत्तर डुब्बियै मरे दा, मिगी गुरु दा पुत्तर वापस देई ओड़, नेईं ते सकैंटें बिच जि'यां अगस्त मुनि ने पी ओड़ेआ हा, इ'यां में बी पी ओड़ना तुगी। इक घुट्ट भरना ते में समुंदर खाली करी ओड़ना, ते जां में सुदर्शन चक्र कन्नै तुगी सकाई ओड़ना। जिल्लै कृष्ण ने दाड़ा मारेआ ते समुंदर देवता प्रगट होई। आरती फड़ी दी, हीरे जवाहरात दा थाल फड़े दा, भगवान दी आरती करन लगी पेआ। समुंदर आखन लगा, "प्रभु, जे तुसें मिगी सकाई ओड़ेआ, मेरे च लक्खां जीव जंतु मरी जाने बेचारे। लक्खें दे स्हाबा मेरे च जीव जंतु रौंह्दे न। जे तुसें प्रभु मिगी सकाई ओड़ेआ ते उं'दी मृत्यु होई जानी। इस करियै प्रभु, मेरे बिच इक राक्षस रौंह्दा ऐ, जेह्दा नांऽ शंखासुर। ओह् दिनें ऋषियें मुनियें दे बच्चे चुक्की आह्नदा, रातीं मौके साधुएं दे बच्चे चुक्कियै ते समुंदरा च डोबियै मारी ओड़दा। होई सकदा थुआड़े गुरु दा बच्चा उस राक्षस दे कोल होऐ।" भगवान ने समुंदरा च छाल मारी, शंखासुर गी मारेआ, पर गुरु दा पुत्तर उत्थै बी नहीं मिलेआ। भगवान ने आखेआ, "इसी में निर्दोष मारी ओड़ेआ बेचारे गी।" चलो इसी तारी ओड़ने आं। भगवान ने उस शंखासुर दियां हड्डियां लेइयां ते विश्वकर्मा गी आखेआ, "इक सोह्ना जेहा मिगी शंख बनाई दे।" शंखासुर दी हड्डियें दा विश्वकर्मा ने पंचजन्य नां दा शंख बनाया। भगवान ने आखेआ, "जा, तुगी में निर्दोष मारेआ, अज्ज दे बाद च जित्थे बी मेरा मंदर होग, उत्थे तेरी बी पूजा होग। जित्थे मेरे 24 अवतारें दे मंदर होंदे, उत्थे शंख भगवान बी जरूर पेदा होंदा, शंख दी बी पूजा होंदी। जिस जगह च शंख बजी जाग, उस जगह च जित्थू जित्थू सिद्धा शंख दी आवाज जाग, भूते प्रेतें दा वास नहीं होग। शंख दी आवाज जित्थू सिद्धा जाए, भूत प्रेत दूर नट्ठी जंदे।" और भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा शंख कन्नै मिगी स्नान करवाग, उसी सारे तीर्थें दे स्नान दा फल प्राप्त होग।" तां पुजारी लोक शामी जिसलै आरती करदे, शंख दे आरती उप्परा घुमाइयै ते फिर जेह्ड़े सारें उप्पर शंख दा जल जेह्ड़ा त्रौंकदे। दिक्खेओ, भगवान ने आखेआ, शंख कन्नै स्पर्श होए दे जल, जेह्दे उप्पर कोई बूंद पेई जाग, उसी सारे तीर्थें दे स्नान दा फल प्राप्त होई जाग। भगवान ने शंख भगवान गी तारी ओड़ेआ। इस करियै जित्थै भगवान दे मंदर होन, उत्थै शंख दी बी पूजा होंदी। फिर भगवान जमपुरी च गे अपना गुरु दा मरे दा पुत्तर लैने वास्तै। जमराज ने भगवान दी आरती कीती, पूजा कीती। तो गुरु दा मरे दा पुत्तर 4 साल पैह्ले भगवान गी दित्ता। भगवान मरे दा पुत्तर लेइयै ते वापस गुरु माता गी देता। गुरु दक्षिणा विच गुरु दा मरे दा पुत्तर वापस कीता। गुरु दक्षिणा मंगाई। फिर भगवान पड़ियै महाकाल दी पूजा करियै ते घर आए मथुरा। अजे घर पुज्जे ते जरासंध ने 23 खयोनी सैना लेई ते मथुरा गी घेर लिया। जरासंध बड़ा पापी राजा हा और कंस दा सौहरा। जिसलै जरासंध गी पता लग्गा मेरे जुआइया गी मारी ओड़ेआ भगवान कृष्ण ने, जरासंध बदला लैने लेई आया, पूरी मथुरा घेर लेई। जिद्धर दिखदे उद्धर फौजां गै फौजां। सवेरे मथुरा दे लोक उट्ठे ते फौजां दुआले मोर्चे लग्गी गेदे। सारे लोक कृष्ण भगवान कोल गे, "प्रभु बचाओ।" आखदे उस्सा समें भगवान कृष्ण ने सारी सैना मारी ओड़ी ते जरासंध गी जींदे छोड़ी ओड़ेआ, उसी निं मारेआ। 17 बारी जरासंध भगवान कन्नै लड़न आया। 17 बारी गै कृष्ण भगवान ने पूरी सैना मारनी ते जरासंध गी जींदे छोड़ी ओड़नी। इक दिन बलराम आखन लगे, "कन्हैया, सारे पापियें दा हैड एह् बंदा ते इसी तूं जींदे छोड़ी ओड़ना। तेरा ते अवतार गै पापियें गी मारने वास्तै होए दा। सारें कोलू बड्डा पापी तूं जींदा छोड़ी ओड़ना, बाकी लोक मारी ओड़ना तूं।" भगवान आखा दे, "इसी मी की निं मारदा कि जे इसी मारी ओड़ेआ ते पापी मिगी तुप्पन जाने पौना। एह् सारे पापी तुप्पी तुप्पियै ते मेरे कोल लेआंदा जा दा। जिसलै सारे पापी मुक्की जाग ना ते लास्ट बिच इसी मारना।" 17 बारी जरासंध ने 23 खयोनी सैना, 23 अरब लोक लेइयै ते हमला करदा कृष्ण भगवान। 17 बारी भगवान ने उसी र्हाया। आखदे उसी जींदे छोड़ी ओड़दा हा ते बाकी सैना गी मारी ओड़दा हा। 18वीं बारी जरासंध इक दिन निम्मो झान बैठे दा सोचा दा कि 17 बारी में हारी गेआ निक्के जे कृष्ण कोलूं, बड़ी बेइज्जती होई मेरी। सोचां पेदा हा, उद्धरा नारद आई। नारद ने आखेआ, "जरासंध, केह् सोचा दा?" आखा दा, "17 बारी कृष्ण ने मिगी र्हाई ओड़ेआ। गुरु जी, कोई दस्सो कि मेरी जित्त कि'यां होई?" नारद ने आखेआ, "जे कृष्ण गी जित्तना ना, ते ब्राह्मण गी चली सेवा कर। जिसलै ब्राह्मण खुश होई जागन, जिसलै आखगन आशीर्वाद मंग, ते उसलै एह् मंगेआ कि इस बारी मेरी कृष्ण गी मी जित्ती लै।" जरासंध ने इक साल ब्राह्मणें दी सेवा कीती, बड़ी सेवा। ब्राह्मणें गी रोज सैल खीरां पनीर खलाने, खु'ल्ली दक्षिणा देनी। ब्राह्मण सोचा दे मौजां बज्जी गेइयां, पर मौजां नेईं ही बज्जी दियां। जरासंध कुसा दाऽ पर बैठे दा, भई ब्राह्मण खुश होन ते आशीर्वाद देन। पद्म पुराण च दस्से दा ऐ, साढ़े 18 पुराण न, उं'दे च इक पद्म पुराण। पद्म पुराण च दस्से दा ऐ, भगवान नारायण आखदे कि ब्राह्मण मेरा गै रूप ऐ। जिसलै अस ब्राह्मण गी प्रणाम करने आं ते भगवान आखदे, "ओह् मिगी प्रणाम होंदी।" ब्राह्मण गी की प्रणाम कीता जंदा? कि ब्राह्मण दी उत्पत्ति मेरे मुख चू होई दी। और मेरे बिच ते ब्राह्मण बिच कोई अंतर नहीं। जिसलै कोई ब्राह्मण गी मत्था टेकदा ते ओह् मिगी गै मत्था टेका दा होंदा। जिसलै चंगी सेवा कीती ब्राह्मणें दी, इक दिन सारे ब्राह्मण जरासंध गी आखन लगे, "राजा, तू साढ़ी बड़ी सेवा कीती ऐ, कोई वरदान मंग।" जरासंध ने आखेआ, "हे ब्राह्मण देवताओ, मिगी एह् वरदान देओ, 17 बारी में कृष्ण कोलू हारेआ, हून 18वीं बार ऐ, इस बारी मेरी जित्त होई ऐ। एह् आशीर्वाद चाहिदा, होर मिगी कोई आशीर्वाद नहीं चाहिदा।" ब्राह्मण सारे चुप होइयै सोचन लगे, भला स्यापा बनी, ऐवें रुट्टियां खाद्धियां एह्दे घर, कृष्ण गी ते कोई र्हाई गै नहीं सकदा। कृष्ण ते भगवान ऐ, भगवान गी कोई जित्ती सकदा? हून केह् करचै, हून रुट्टियां खाद्धी दियां न, आशीर्वाद देने पौना। सारे ब्राह्मण भगवान कृष्ण कोल गे, आखन लगे, "प्रभु, साढ़ी खातर इस बारी जरासंध कोलू हारी आएओ, क्योंकि अस जरासंध गी आशीर्वाद देई ओड़ेआ ऐ, इस बारी तुसें हारी आएओ।" ब्राह्मणें दी खातर 18वीं बारी भगवान जरासंध कोलू हारे। जरासंध ने फिर त्रेई अक्षोहिणी सैना लेई, कालयवन हा इक, उसी लेआ ते मथुरा पर हमला बोली ओड़ेआ। जिल्ले सवेरा होया, दिक्खेआ ते फौजां गै फौजां मथुरा दे दुआले। सारे भगवान कृष्ण कोल गे, आखन लगे, "प्रभु, इस बारी ते जरासंध होर ज्यादा फौजां लेइयै आई गेआ।" भगवान कल्ले गै बाहर निकले, कोई सैना नहीं कन्नै लेई, कल्ले गै बाहर आई गे मथुरा च। जरासंध गी ते कालयवन गी भगवान आखा दे, "भई आई जाओ, जिन्न मेरे कन्नै लड़ना, कोई अस्त्र नहीं, कोई शस्त्र नहीं।" भगवान आखा दे, "जे लड़ना, मैं बी कल्ला ते तुस बी कल्ले मेरे कन्नै लड़ो, ते मेरे कोल बी कोई अस्त्र शस्त्र नहीं ते थुआड़े कोल बी कोई अस्त्र शस्त्र नहीं होना चाहिदा।" धर्म युद्ध होंदे हे। कालयवन भगवान गी, जरासंध ते कालयवन भगवान कन्नै लड़न आए। भगवान अग्गे अग्गे नट्ठा दे ते जरासंध ते कालयवन भगवान दे पिच्छे पिच्छे भगवान गी फड़ने वास्ते नठदे गे। भगवान नठदे गे, पिच्छे पिच्छे जरासंध कालयवन कि अज्ज असें कृष्ण गी मारना। भगवान नठदे नठदे इक पर्वत दे उप्पर छप्पी गे। गुफा बिच भगवान बड़े। जरासंध ने ते कालयवन ने उस पर्वत गी अग्ग लाई ओड़ी। ते कृष्ण इत्थै छप्पे दा, प्हाड़ा गी अग्ग लाई ओड़ने, आपे कृष्ण बी सड़ी जंदा। भगवान ने बल्ले दी डोल प्हाड़ा उप्परा छाल मारी ते द्वारका डेरा लाई लेआ। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। पैहले नां कृष्ण हे, हून बनी गे द्वारकाधीश। जरासंध ने सोचेआ, असें प्हाड़ फूकी ओड़ेआ, बिच कृष्ण बी फकोई गेआ होना। ते भगवान चली गेदे हे द्वारका। 18वीं बारी भगवान जरासंध कोलू हारे ब्राह्मणें दी खातर। उसले भगवान दा नां पेई गेआ। बोलो रण छोड़ भगवान की। जय। रण छोड़िए, युद्ध छोड़िए भगवान नट्ठे। भगवान ने सोचेआ, कुतै मेरे एबसेंटी च एह् कालयवन ते जरासंध पापी कुतै मथुरा दे लोक मारी निं ओड़न। भगवान ने समुंदरा दे कंढे, समुंदरा दे विच सुन्ने दी द्वारका प्रकट करी ओड़ी। मिंटें च बड्डे बड्डे महल बनी समुंदरा दे विच, दुआले पानी ते बिच महल बनी, पूरी द्वारका गै समुंदर च बनी। रातों रात सुत्ते दे मथुरा दे लोक कृष्ण ने चुक्के ते द्वारका बसाई ओड़ी। द्वारकाधीश बनिए कृष्ण। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। मथुरा छोड़ी ओड़ी कृष्ण ने ते द्वारका डेरा लाई लिया। भगवान जिसले नट्ठा दे हे ना कालयवन दे अग्गे, ते उस गुफा च बड़े जिस गुफा च मृचुकुंद राजा सुत्ते दा हा। मृचुकुंद राजे ने देवी देवतें कोलू वरदान मंगे दा हा। इक बारी सारे देवतें मृचुकुंद राजे गी आखेआ, "कुछ मंग साढ़े कोलू।" ते मृचुकुंद राजा अयोध्या दा राजा हा, मानदाता दा पुत्र हा। मानदाता ओह् राजा हा जिदे राज बिच सड़कें पर सुन्ना लग्गे दा होंदा। मृचुकुंद राजा, देवते आखा दे कुछ मंग, आखन लगा, "मंगने दा मजा तां, पैह्ले दस्सो मेरी उम्र बाकी किन्नी ऐ?" मंगना ते तां गै चाहिदा जे आजू होवे, ते जे उम्र गै नहीं रेही दी ते मंगियै करगे केह्? आखन लगे, "तेरे कोल मरने गी बड़ा थोड़ा समां ऐ।" उन्नै आखेआ, "फिर मी मंगियै केह् लैना, मिगी नींदर देई ओड़ो, मी सौना चाह्न्ना, थक्की गेदा, मी हून सौना चाह्न्ना।" देवतें आखेआ, "जा सेई जा कुतै गुफा दिक्खियै।" उन्नै आखेआ, "मिगी एह् वरदान देओ, जेह्ड़ा ठुआले मेरी दृष्टि कन्नै ओह् भस्म होई जाए। देवतें आखेआ, "ठीक ऐ।" मुचकुंद राजा उस गुफा च सुत्ते दा हा ते भगवान उस गुफा च जाई बड़े, अपने आह्ला पितंबर मुचकुंद उप्पर देई ओड़ेआ, आपूं छप्पी गे। कालजमन ने सोचेआ, कृष्ण सुत्ते दा ऐ। कालजमन ने जिसलै कृष्ण गी इ'यां लत्त मारी ते ओह् कृष्ण निं ही, ओह् मुचकुंद राजा। बस ओह् उट्ठेआ, ओह्दी अक्खें चों अग्ग निकली, कालजमन भस्म होई। उस्सै समें दृष्टि पौने कन्नै भस्म होई। जिसलै दिक्खेआ गुफा च बड़ा चानन होए दा, मुचकुंद राजा ने दिक्खेआ कृष्ण भगवान सामने, उन्न आखेआ, "प्रभु, मी नींदर नहीं मंगी, मी ते सौने दा ब्हाना लाइयै ते भजन मंगेआ कि दुनिया दी नजरें च सुत्ते दा रवां ते अंदरों अंदर ही राम राम आखदा रवां। प्रभु, थुआड़े दर्शन होई गे।" भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" आखला, "प्रभु, अजें मंगने दी जरूरत है नहीं, थुआड़ी भक्ति चाहिदी मिगी, होर कुछ नहीं चाहिदा। भक्ति जेह्ड़ी ऐ, सारे सुखें दी खान ऐ महाराज। भक्ति च सारे सुख न, पर भक्ति कोई करियै राजी नहीं। अस भगवान आह्ले पासै उस समें जन्ने आं जिसलै संसार दियां चपेड़ां बज्जन सानूं। संसार दे लोक जिसलै धफ्फड़ मारन, फिर असेंगी भगवान चेता आंदा। जे ध्रुव प्रहलाद आंगर लेखा बंदा भगवान आह्ले पासै अपनी मर्जी कन्नै चली जाए ते बंदे दा कल्याण होई जाए। पर अस भगवान दा नांऽ इ'यां निं लैंदे, उसलै लैन्ने आं जिसलै धफ्फड़ बजदे सानूं। भगवान गी बी पता होंदा कि हून दुनिया दियां चपेड़ां खाइयै मेरे आह्ले पासै आया, अपनी मर्जी कन्नै निं आया। आखदे उस्सै समें उ'ऐ मुचकुंद राजे ने भक्ति मंगी ते मुचकुंद राजा कलयुग विच नरसी भक्त बनेआ, जिदी भगवान ने उंडी तारी। भक्ति मिली कलयुग च मिली। भगवान द्वारका च डेरा लाई लेआ। उद्धर इक राजा भीष्मक हा, उसदी कुड़ी दा नांऽ हा रुक्मणी। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ ते कृष्ण जेह्ड़े नारायण दे अवतार। रुक्मणी अपने पिता कन्नै निक्की हारी ही ते रोज भागवत कथा सुनन जंदी। निक्की हारी ही, अपने पिता कन्नै रोज कथा विच जंदी ही, भागवत कथा सुनन। जिसलै ओह् कृष्ण दियां लीलां सुनदी ही ना, ते उसी कृष्ण कन्नै प्रेम होई। हालांकि उन्नै कृष्ण गी दिक्खे दा नहीं ऐ रुक्मणी ने, सिर्फ कृष्ण दियां उन्नै कथां सुनी दियां कि कृष्ण ने बकासुर गी मारेआ, कृष्ण ने रास रचाई, कृष्ण ने काली नाग नत्थेआ, कृष्ण ने गोवर्धन प्हाड़ चुक्केआ। जिसलै ओह् कथां सुनदी ही ते उसी कृष्ण कन्नै प्रेम होई। निक्की हारी गै सोचन लगी, कृष्ण भगवान ऐ, कृष्ण मनुक्ख न। नेईं ते 27-28 किलोमीटर प्हाड़ कोई चीची उंगली उप्पर चुक्की सकदा? 100 सिर आह्ला सप्पा गी कोई नत्थी सकदा, ओह्दे उप्पर नच्ची सकदा? एह् ते भगवान दे कम्म न सारे। रुक्मणी ने मना विच कृष्ण गी अपना पति मन्नी लेआ। तुस भगवान दियां कथां सुनगे ओ ते तुसें गी भगवान कन्नै प्रेम होग। रुक्मणी कथा सुनियै गै कृष्ण गी अपना पति मन्नी बैठी, हालांकि कृष्ण उन्नै दिक्खे दा नहीं ऐ। जिसलै रुक्मणी जुआन होई ते पिता आखन लगा, "कुड़ी दा ब्याह करना, कोई रिश्ता दिक्खो।" इन्ने धड़ी रुक्मणी बोली पेई, "पिता जी, मी मना च कृष्ण गी अपना पति मन्ने दा ऐ। मेरा ब्याह कृष्ण कन्नै होग ते खरा, नेईं ते मी ब्याह गै निं करना।" इन्ने चिरै गी कोल भ्राऽ बैठे दा हा रुक्मणी दा। ओह् पापी बड़ा हा, जरासंध दा मित्र हा, शिशुपाल दा मित्र हा। ते शिशुपाल पिछले जन्म च रावण हा। शिशुपाल जेह्ड़ा पिछले जन्म च रावण हा, रुक्मणी सीता हा ते कृष्ण राम। रुक्मणी दा भ्राऽ बोलेआ, "असें अपनी भैना दा ब्याह ग्वाले कन्नै निं करना, गवां चारने आह्ले निं करना। कृष्ण दा कोई ड्रैस ऐ? कृष्ण दी कोई माता निं, कोई पिता निं, कोई खानदान निं। गवां चारने आह्ला चरवाल, ओह्दे कन्नै अस अपनी भैना दा ब्याह करचै? अस राजे आं, असें अपनी भैना दा ब्याह शिशुपाल कन्नै करना।" ते शिशुपाल रावण हे पिछले जन्म च, रुक्मणी सीता हा। हुन सीता दा ब्याह रावण कन्नै थोड़े होना हा, ओह् ते राम कन्नै, कृष्ण जेह्ड़ा राम हा। भ्राएं जोरा कन्नै शिशुपाल कन्नै रिश्ता करी ओड़ेआ, शिशुपाल गी तिलक लाई ओड़ेआ, कड़माई होई गेई। बरात आई गेई घर, शिशुपाल ने सेह्रा लाइयै बरात लेइयै आई। जरासंध कन्नै सपालड़ा, जिन्ने पापी सारे बराती आए दे, पापियें दे पापी गै यार होंदे। पर साढ़े शास्त्र आखदे, भगवान नरक देई ओड़ेआं पर कुसंगत निं देआं। नरक देई ओड़ेआं, भैड़े बंदे दा संग निं देआं। भैड़े बंदे दे संग कोलू नरक खरा होंदा। नरक च पाप घटदे ते भैड़े बंदे कन्नै रौह्ने कन्नै पाप बधदे। और पाप गै बंदे गी दुखी करदे, पाप गै दुखी करदे। थुआड़े कोल उ'ऐ पैसा रौह्ना जेह्ड़ा पैसा थुआड़ी किस्मत दे बिच होग। जेह्ड़ी दो नंबर दी कमाई ऐ, ओह् थुआड़े कोला निं रौह्नी। उन्न उल्टा थुआड़ा घर तबाह करी ओड़ना। मजा बड़ा होंदा ओह्दा, पर दो नंबर दी कमाई घर गी बर्बाद करी ओड़दी महाराज। रौंह्दा इन्ना गै कोल ऐ जिन्ना किस्मत च ऐ। फालतू पैसा घर गी बर्बाद करी ओड़दा। जेह्ड़ा असें हेरा फेरियें कन्नै पैसा कमाए दा होंदा, जेह्ड़ा अस बगैर मेह्नत कीते दे पैसा कमाए दा होंदा, ओह् पैसा साढ़े घर दियां तबाह करी ओड़दा। उस पैसे कोलू दूर रहो। खरे साढ़े घर गी बर्बाद करी ओड़दा। आखदे उस्सै समें शिशुपाल बरात लेइयै आई गेआ। हून रुक्मणी ने इक चिट्ठी लिखी भगवान गी द्वारका कि हे प्रभु, मी तुसें पति मन्ननी आं, जे मेरा ब्याह थुआड़े कन्नै होया ते खरा, ते नेईं ते मी आत्महत्या करियै मरी जाना, मी शिशुपाल कन्नै ब्याह निं करना। भगवान ने जिसलै चिट्ठी पढ़ी, फटोफट भगवान रथा पर बैठे, उद्धरा बरात घर आई गेदी, बरात घर बैठी दी ऐ। कृष्ण भगवान रथा पर कल्ले गै आई गे, ब्राह्मण गी कन्नै बठाया, कन्नै आई गे। अग्गें रुक्मणी गौरां दे मंदर पूजा करियै ते बाहर निकला दी ही। ब्याह कोलू पैह्ले साढ़े सनातन धर्म च कुड़ी पार्वती दी पूजा करन जंदी। जिसलै गौरां दी पूजा करियै मंदर चों निकली ते भगवान ने बाह्मां दा फड़ी ते रथा पर बठाई लेई रुक्मणी। शिशुपाल बरात लेइयै आए दा, जरासंध कन्नै सपालड़ा, सारे पापी, सारे दिक्खा दे। भगवान ने लाड़ी लेई ते रथा पर बठाई लेई। भगवान आखा दा, "आई जाओ, जिन्न मेरे कन्नै लड़ना।" शिशुपाल ने सेह्रा लाए दा, आखा जरासंध गी, आखा दा, "फड़ो इसी ग्वाले गी।" जरासंध आखा, "17 बारी चुत्थ खादी दी एह्दे कोल। एह् दिक्खने गी भोला भाला लगदा, एह्दी उंगली पर सुदर्शन चक्र ऐ, मैं अग्गें निं होना। मी ते अपने आह्ला इसी मारी ओड़े दा हा, फिर जिंदा होई गेआ।" शिशुपाल आखा दा, "मी सेहरा लाए दा, फड़ो कोई जना, बड़ी बेइज्जती आह्ली गल्ल ऐ। हून घर कि'यां जाना मी बापस लाड़ी दे बगैर? फड़ो।" कोई निं अग्गें होया। भगवान लाड़ी लेइयै, पैह्ला ब्याह भगवान ने रुक्मणी कन्नै कीता ते द्वारका चली। पैह्ला ब्याह भगवान दा रुक्मणी कन्नै होया। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। शिशुपाल रेही गेआ, सेहरा लग्गे दा गै रेही गेआ। इस करियै शिशुपाल दी ते भगवान दी दुश्मनी पेई गेदी ब्याह पर। शिशुपाल सवेरे उठदा हा ते भगवान गी 100 गाल कढदा हा रोज। सवेरे उठदा हा ते 100 गाल रोज कढदा हा भगवान गी, ते फिर पानिया दा घुट्ट पींदा। इन्ना ईर्षा करदा हा भगवान कन्नै। शिशुपाल दे पुन्न खत्म होई गे। रोज 100 गाल कड्ढनी। हालांकि शिशुपाल भगवान दी सक्की भुआ दा मुड़ा ते कृष्ण सक्के मामे दा मुड़ा। और शिशुपाल पिछले जन्म च रावण हा ते कृष्ण जेह्ड़ा राम हा। जिसलै शिशुपाल दा जन्म होया ना, ते एह्दियां चार बाह्मां ते त्रै अक्खां, इ'यां राक्षस जेहा जम्मेआ। शिशुपाल दी मां ने दिक्खेआ राक्षस जम्मेआ, ओह् सुट्टन जा दी ही कि मी केह् करना इ'यै लेआ च'ऊं बाह्में आह्ला पुत्तर। आकाशवाणी होई, इसी सुट्टेआ निं। आखा दी, "एह् चार बाह्मां, इसी कु'न ब्याह्ग?" उन्न आखेआ, "चिंता निं कर, जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां दो बाह्मां झड़ी जाङन ते त्रीया नेत्र बंद होई जाग।" और जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां दो बाह्मां झड़गन, त्री अक्ख बंद होग, ओह्दे हत्थें गै इन्न मरना ऐ। जिसलै शिशुपाल दा जन्म होया ते शिशुपाल दा जन्मदिन मनाया ओह्दी मां ने, ते कृष्ण दी सक्की भुआ हा, हून नानकियें ते सद्दने पौंदा। शिशुपाल दे जन्म उप्पर कृष्ण ते बलराम दोए आए, भई चल भुआ गी मबारख देई आन्ने आं। ते सारे रिश्तेदार बैठे दे हे। शिशुपाल दी मां शिशुपाल गी सारें दी गोदी च पांदी जा दी। जिसलै कृष्ण दी गोदी च पाया ना, ते ओह्दियां दो बाह्मां उड्डी गेइयां ते त्रिये अक्ख बंद होई गेई। शिशुपाल दी मां आखा दी, "कृष्ण, तू मेरा सक्का भतीजा ते मी तेरी सक्की भुआ, मिगी वचन दे कि तू मेरे पुत्तरा गी मारे निं।" कृष्ण भगवान आखा दा, "भुआ, तू किनेही गल्लां करा दी? मी ते मबारख देन आए दा, मी कैह्ली इसी मारना?" उन्न आखेआ, "नेईं कृष्ण, जिस दिन एह् जम्मेआ हा, उस दिन आकाशवाणी होई ही, जिदी गोदी च पाने कन्नै एह्दियां दो बाह्मां झड़ी जाङन, त्री अक्ख बंद होई जाग, ओह्दे हत्थें एह्दी मौत होनी। तू मेरा सक्का भतीजा, मिगी वचन दे, मेरे पुत्तरा गी तू मारे निं।" भगवान ने आखेआ, "जा भुआ, 100 गालां एह्दियां खाई लै करन, 100 अपराध एह्दा बख्शी ओड़ङ।" 100 अपराध बड़ा होंदा, बंदा इक गाल निं खाई सकदा। 100 गालां एह्दियां खाई लैङ, पर जिसलै 101 होई ते फिर इसी मारङ, इन्ना निं तौले। आख लगी, 100 गालां थोड़े कड्ढन लगा एह्, 100 अपराध बख्शी ओड़ङ। भगवान ने वचन दित्ते दा हा ओह्दी माता गी। आखदे, जिसलै पांडवें यज्ञ करना हा, राजसू यज्ञ, ते सारे राजे बैठे दे हे, आखन लगे, "भई इस जग बिच पूजा कुदी करचै?" कोई आखन लगे, "भीष्म पितामह दी करो, उमरी च सारे कोलू बड्डा।" कोई आखन लगे, "वेद व्यास मुनि दी करो, इन्न 18 पुराण लिखे दे न।" कोई आखे, "गुरु द्रोणाचार्य दी करो, एह् पांडवें दा गुरु ऐ।" लेकिन सारे भीष्म पितामह, वेद व्यास सारे बोले, आखन लगे, "जित्थे साक्षात नारायण दा अवतार कृष्ण बैठे दा होवे, उत्थे मनुक्खें दी पूजा करने दा केह् फायदा? तुस भगवान कृष्ण दी पूजा करो, क्योंकि परमात्मा ऐ।" जित्थे पूजनियें गी छोड़ियै अपूज्यें दी पूजा होवे, उत्थे अनर्थ होंदा। मतलब समझा दे होने? जिस घरा बिच बजुर्गें दी कदर नेईं होवे, बजुर्गें गी कोई पुच्छे नेईं। ओह् घर अज्ज बी बड़ी जल्दी बर्बाद होई जाना, कल बी बर्बाद होई जाना। ओह् घर मता चिर निं रेही सकदा। जिसलै आखन लगे, "भगवान कृष्ण दी पूजा करो," ते शिशुपाल खड़ा होई गेआ। आखला, "एह्दी पूजा करनी ग्वाले दी? इसी पैह्ले दस्सो कि तेरा माता पिता कौन ऐ? एह्दा ते वंश गै कोई निं ऐ। एह् जम्मेआ कुतै, पालेआ कुसा ने, एह्दा ते ड्रैस पता गै निं ऐ। एह् गवां चारने आह्ला, एह्दी पूजा करनी?" लगा गालां कड्ढन, लगा गालां कड्ढन। भरी सभा दे बिच हजारां राजे बैठे दे ते लगा कृष्ण गी गालां कड्ढन। इक गाल कढदा ते भगवान लकीर पाई ओड़दा। जिसलै गालां होइयां 30, 30 गालां भगवान कृष्ण गी कड्ढी ओड़ियां। भीष्म पितामह तलवार लेइयै खड़ा होई गेआ, आखला, "शिशुपाल, तेरा सिर कट्टी ओड़ङ, तू साढ़े भगवान गी गालां कड्ढा दा।" भगवान ने आखेआ भीष्म पितामह गी, "पितामह, तुस बेही जाओ, गालां मिगी कड्ढा दा, तुसेंगी थोड़े कड्ढा दा ऐ।" सारे हैरान होई गे, "भी इन्नियां गालां कड्ढा दा, भगवान बोला दे गै नेईं।" भगवान चुप बैठे दे, क्योंकि भगवान ने ओह्दी मां गी वचन दित्ते दा हा कि 100 गाल एह्दी खाई लैङ। जिसलै 50 गालां होइयां, अर्जुन खड़ा होइया धनुष बाण लेइयै, आखन लगा, "मेरे गोविंद गी तू गालां कड्ढें, मैं तेरा सिर डुआई ओड़ङ।" भगवान ने आखेआ, "तू बी बेही जा, गालां मिगी कड्ढा, तुगी थोड़े कड्ढा।" अर्जुन गी बी भगवान ने ब्हाली ओड़ेआ। जिसलै 75 गालां होइयां ते भीमसेन गुरज लेइयै खड़ा होई, आखला, "मैं शिशुपाल दा सिर गै तोड़ी ओड़ना।" भगवान ने आखेआ, "तू बी बेही जा, गालां मिगी कड्ढा दा, तुगी थोड़े कड्ढा दा।" महाराज, हद्द होंदी, 100 गाल, इत्थै दो गालां निं खान होंदियां। और सारी शक्ति भगवान कोल, सुदर्शन चक्र भगवान कोल, सब कुछ, फिर गालां खा दा, कुसै गी समझ निं आवे। अदुआं दी गल्ल बनी दी, 100 गुणा रब्ब बख्शदा, इक तू बख्श। 100 गुणा रब्ब बख्शदा, इक तू बख्श। एह् गल्ल अदुआं दी बनी दी ऐ कि 100 गुणा शिशुपाल दा कृष्ण ने बख्शेआ। तां लोक आखदे, "इक तू बख्शी ओड़ यार, 100 रब्ब बख्शदा ऐ।" जिसलै 100 गाल पूरी होई ना, ते भगवान खड़े होई गे, आखन लगे, "हुन अग्गें निं कड्ढेआं भाई, हुन तेरी मां दा वचन पूरा होई गेआ।" शिशुपाल ने सोचेआ, "इन्न केह् करी लैना मिगी, एह्दे हत्था च केह्ड़ा कोई अस्त्र शस्त्र ऐ, ते कन्नै गुआला ऐ, मेरा केह् बगाड़ी सकदा ऐ?" भगवान दिक्खने गी भोले भाले लगदे। जिसलै 101 गाल कड्ढी, उस्सै मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्कर घूमन लगी पेआ। 1000 मूंह आह्ला सुदर्शन चक्कर आई गेआ। महाराज जी, जि'यां भगवान ने सुदर्शन चक्कर छोड़ेआ, शिशुपाल दा सिर अलग करी ओड़ेआ, शिशुपाल मारी ओड़ेआ। शिशुपाल च आत्मा निकली ते भगवान दे विच समाई गेई। शिशुपाल दी गर्दन कट्टी ओड़ी। फिर भगवान कृष्ण ने दूआ ब्याह कीता। पैह्ला ब्याह रुक्मणी कन्नै, दूसरा ब्याह भगवान ने कीता जामावंती कन्नै। जामावंती इक बालू दी कुड़ी। बड़ियां सुंदर कथां न भगवान दे ब्याह दियां। जेह्ड़े लोक भगवान दे ब्याह दियां कथां सुनदे, उंदे कुसा बी शुभ कार्य च कदें विघ्न निं पौंदे। भगवान दे ब्याहें दियां कथां सुननियां। द्वारका दे विच इक सत्राजित नां दा यादव रौंह्दा हा। ओह् सूरज भगवान दा भगत। उन्न सूरज भगवान दा मंत्र जपियै ते सूरज भगवान गी सिद्ध कीते दा। ते सूरज भगवान ने उसी इक समंतक मणि दित्ती दी ही। ओह् मणि 8 मन सुन्ना रोज बनांदी ही। 8 मन सुन्ना ओह् मणि रोज उगलदी ही। और जित्थे ओह् मणि रौंह्दी ही, उत्थे कदें गरीबी आई गै नेईं सकदी, दलिद्दरता। सत्राजित यादव दे घर लगा 8 मन सुन्ना रोज बनन, लगा 8 मन सुन्ना रोज बनन। महाराज जी, सत्राजित यादव सारे कोलू अमीर होई गेआ द्वारका दे विच। सुन्ना गै सुन्ना होई गेआ। 8 मन सुन्ना जेह्दे घर रोज बना दा ऐ, ओह् बंदा अमीर की निं होग? सुन्ना ते बड़ा होई गेआ, पैसा ते बड़ा होई गेआ, पर सत्राजित यादव दान नहीं करदा। पैसा होंदे होई जेह्ड़ा बंदा दान नेईं करे, ओह् पैसा घरा बिच लड़ाइयां पाई ओड़दा, घरा च कला पाई ओड़दा। जे पैसे दा बंदा सदुपयोग निं करे। सुनेओ कथा ऐ, बड़ी सैल कथा ऐ। एह् कथा असें लोकें उप्पर ढुकनी ऐ। इक दिन भगवान कृष्ण ने दिक्खेआ कि सत्राजित यादव दे घर रोज 8 मन सुन्ना बना दा, बड़ा अमीर होई गेआ ऐ। भगवान कृष्ण सत्राजित यादव दे घर गे, आखन लगे, "यार, तू बथेरा अमीर होई गेआ, तेरे घर सुन्ना गै सुन्ना होई गेआ, ऐवें हून तुगी राती नींदर बी निं पौंदी, सारी रात तुगी नींदर निं पौंदी, मणि दी राखी करदा रौह्ना ते इस सुन्ने दी राखी करदा रौह्ना, ते एह् जेह्ड़ी मणि ऐ, हून तू राजे गी देई ओड़, राजे उग्रसेन गी देई ओड़, साढ़ा राष्ट्र, साढ़ा देश जेह्ड़ा ओह् तरक्की करग। इस देश च रोज 8 मन सुन्ना त्यार होग ते देश अग्गें तरक्की करग।" भगवान ने उसी सलाह दित्ती। इ'यै लेई जेह्ड़ी कीमती चीज ऐ, राजें कोल गै खरी शोभा दी ऐ। सत्राजित यादव ने ब्हाना मारी ओड़ेआ कृष्ण कन्नै, कोरा जवाब देई ओड़ेआ, कोरा जवाब। आखन लगा, "एह् मणि निं में देई सकदा, क्योंकि इस मणि दी पूजा कीते बगैर में रौंह्दा गै नेईं।" कोरा गै जवाब देई ओड़ेआ कृष्ण। ते जेह्ड़ा बंदा अपने कोलू श्रेष्ठ बंदे दी गल्ल नेईं मन्ने, उस बंदे दा बी विनाश होने उप्पर आए दा होंदा। जिसी भगवान समझा दा, जिसी नेईं समझ आवा दी, जेह्ड़ा भगवान कन्नै ब्हाने मारा दा। उस्सै समें भगवान ते चली गे। थोड़े दिनें बाद सत्राजित दा भ्राऽ निक्का आया प्रसेन, आखन लगा, "भ्राऽ, कोई 5-7 दिन मिगी बी दे हां मणि यार, मेरे घर बी थोड़ा बहुता सुन्ना होई जाए, ते कन्नै में गला च पाइयै ते लोकें गी दस्सां भई वाकया में बी कोई अमीर बंदा।" कृष्ण भगवान मंगन आया ते हानी दित्ती, ते भ्राऽ मंगन आया ते मैंटें च देई ओड़ी। उसलै की निं तूं पूजा कीती? भ्राऽ गी देई ओड़ी। ओह् भ्राऽ हा बड़ा हौसला। केईं बंदे उच्छे बड़े होंदे, माड़े जे थोड़े जे पैसे घर औन ते फिर ओह् बड़का मार लगी पौंदे। ओह् थोड़े दिन गै पैसे रौंह्दे उ'ऐ ले लोकें कोल, उसले बंदे कोल। ओह् हौसला हा, जिसलै 2-4 दिन मणि ने 8 मन सुन्ना बनाया, ओह् गला च पाइयै घोड़े उप्पर बेहियै ते लगा ग्राएं ग्राएं लोकें गी मणि दस्सन, लगा लोकें गी दस्सन मणि। इ'यां इक दिन मणि पाइयै जंगलें च फिरा दा हा, ओह् मणि इ'यां सूरजै आंह्गर लेखा चमकदी ही। इक शेरा ने दिक्खी मणि, शेरा ने मारी भब्ब ते प्रसेन गी मारियै ते मणि खोई लेई। भ्राऽ बी मारी ओड़ेआ ते मणि बी गेई। दिक्खो, कृष्ण भगवान दी गल्ल हैनी ना मन्नी, ते केह् नुकसान होया? ओह् मणि बी चली गेई ते भ्राऽ बी चली गे। ते जे कदें भगवान दी गल्ल मन्नी लैंदा ते सुखी होई जंदा। भगवान कोई मणि दा भुक्खा थोड़े हे। भ्राऽ बी मरी गेआ, मणि बी शेरा ने खोई लेई। उद्धरा आई गेआ कुतै जामावंत रिछ। जामावंत ने जिसलै शेरा दे पैंचड़े च मणि दिक्खी चमकदी, जामावंत ने शेरा गी मारेआ ते मणि खोई लेई। जामावंत जेह्ड़ा राम जी दा प्रधानमंत्री ही, बड़ा जोर आह्ला हा। उन्न शेरा गी मारियै मणि खोइयै अपनी कुड़ी जामाबंती गी देई ओड़ी खेढने वास्तै। थोड़े दिन जिसले दिक्खेआ भ्रा बी निं लब्भा ते मणि बी निं लब्भी, सत्राजित यादव ने कृष्ण भगवान उप्पर कलंक लाई ओड़ेआ, झूठा कलंक। कृष्ण भगवान गी बदनाम करी ओड़ेआ। पूरी द्वारका दे विच गल्ल फैली गेई। उन्नै आखेआ, "कृष्ण ने मेरा भ्रा बी मारी ओड़ेआ, मेरे भ्रा दा मर्डर बी करी ओड़ेआ, ते कृष्ण ने मणि बी चोरी करी लेई।" कृष्ण भगवान उप्पर झूठा कलंक लग्गी। इक मणि दा कलंक लग्गा ते इक मर्डर दा कलंक लग्गी। हालांकि कृष्ण दा कोई दोष नहीं है, कृष्ण ने ते सिर्फ समझाया। एह् जेह्ड़ा मता पैसा ना, मता पैसा आने कन्नै अगर लोभ बधे ते ओह् विनाश करी ओड़दा, ते मता पैसा आने कन्नै अगर बंदे दे अंदर संतोष आवे, सबर आवे, उस पैसे दा बंदा सदुपयोग करे, ते ओह् पैसा बंदे गी तारी बी ओड़दा। जे लोभ आई गेआ ते विनाश, ते जे संतोष आई गेआ ते बंदे दा कल्याण। एह् कथा दसदी ऐ कि पैसा, भगवान कृष्ण दसदे, पैसा औना माड़ी गल्ल निं ऐ, अच्छी गल्ल ऐ। पैसा होवे ते अच्छे कर्म करगे अस। हून पैसा ते सतवाह् होआ दा, ते पैसा निं होंदा ते सतवाह् कि'यां होना? पर पैसा होवे ते इ'यै लेह् कम्म होन ते बंदे गी तारी बी ओड़दे। ते जे पैसा आया ते जाइयै ते कुसै बंदे गी बड्ढी ओड़ेआ जां कुसै मर्डर करी ओड़ेआ, ते उन्न फिर घर गै तबाह् होना, होर केह् होना? पर ओह् जेह्ड़ा पैसा, ओह् गलत होंदा। गलत पैसा थुआड़े घर गी बर्बाद करग। जिस दिन थुआड़े घर गलत पैसा बड़ी गेआ, थुआड़ी तिजोरी बिच, थुआड़ी लमारी बिच गलत पैसा आई गेआ दो नंबर दा, उस्सा दिना कोलू थुआड़े घर च शांति नहीं रेही, अशांति आना शुरू होई गेआ। पक्की गल्ल ऐ, उस्सा दिन थुआड़े घर दी गाड़ी जेह्ड़ी डामाडोल होई जा, जिस दिन थुआड़े अंदर दो नंबर दा पैसा आया। खाना तुसें उ'ऐ जेह्ड़ा हक हलाल दा होग, जेह्ड़ा उप्पर आह्ला पैसा उन्न तुसें सौखा निं देना, पर लगदा बड़ा सैल, उल्टा ओह् थुआड़े घर गी बर्बाद करी सकदा ऐ, थुआड़े घर गी तबाह् करी सकदा ऐ। दो नंबर दी कमाई बंदे दी बुद्धि भ्रिश्ट करी सकदी ऐ, दो नंबर दी कमाई बंदे उप्पर कलंक लवाई सकदी ऐ। उस सत्राजित यादव ने भगवान कृष्ण उप्पर दो झूठे कलंक लाई ओड़े, इक भ्रा मारने दा, इक मर्डर केस, इक मणि चोरी दा। सारी द्वारका च गल्ल फैली, कृष्ण ने चोरी कर लेई मणि, कृष्ण ने एह्दा भ्रा मारी ओड़ेआ। कृष्ण बेचारा रोआ दा, "भई दस्स, मी ते स्हेई सलाह दित्ती ही, झूठा कलंक मेरे उप्पर लग्गी।" कृष्ण महाराज बाहर निकलने जोड़ा नहीं रेहा, मर्डर केस लग्गी गेआ ओह्दे उप्पर। जेह्ड़े स्याने स्याने लोक हे, उग्रसेन जे आटे, ओह् सारे आखन लगे, "कृष्ण, तू चाहें ते इ'यै लेइयां हजारां मणियां सकैंटा च त्यार करी ओड़ना, तू ओह्दी मणि कैह्ली चोरी करनी ही?" भगवान ने सोचेआ, एह् झूठा कलंक बनी, ते कलंक जेह्ड़ा मौती कोलू भैड़ा होंदा। उस्सै मौके भगवान कृष्ण ने स्याने स्याने बंदे कन्नै ले, आखन लगा, "एह् कलंक धोना ऐ।" भगवान अपने उप्पर कलंक धोने लेई उस मणि गी तुप्पन गे। सारा जंगल सानी ओड़ेआ भगवान ने। ते ओह् मणि कुत्थै गेई? भगवान ने कोई चोरी थोड़े कीती दी, पर झूठा कलंक लग्गी गेदा। सत्राजित ने लाई ओड़ेआ, भगवान ने सारा जंगल सानी ओड़ेआ। जिसलै तुपदे, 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 पैरें दे निशान दिखदे, दिखदे भगवान गुफा विच गे। ओह् जामावंत दी गुफा हा। अग्गें दिक्खेआ ते उस गुफा विच जामावंत दी बेटी जामावंती उस मणि कन्नै खेला दी। भगवान कृष्ण ने जामावंती गी आखेआ कि देवी, मेरे उप्पर झूठा कलंक लग्गी गेदा ऐ इस मणि दा, मी मूंह कड्ढने जोड़ा नहीं रेह्दा। सारी दुनिया मिगी मणि चोर आखा दी ऐ, हालांकि मेरा कसूर कोई निं ऐ। मेरे उप्पर मर्डर केस दा कलंक लग्गी गेदा ऐ। तूं एह् मिगी मणि दे, मी अपना कलंक धोना ऐ। ते उस जामावंत दी कुड़ी जामावंती आखा दी, जिन्ने ताड़ी मेरा पिता बाहर गेदा, वापस निं आया, मी मणि निं देई सकदी। मैं पिता गी पुच्छे बगैर मणि निं देई सकदी। भगवान बेही गे, जामावंत दा इंतजार करन लगी पे। सवेरे दे बैठे दे तरकालां पेई गेइयां, जामावंत निं आया। फिर भगवान ने जामावंती आखेआ कि मणि दे, मेरे उप्पर झूठा कलंक लग्गे दा ऐ, मी वापस करनी ते कलंक धोना। ओह् आखा दी, मी पिता गी पुच्छे बगैर मणि निं देई सकदी। इन्ने ताड़ी जामावंत आई गे। जिसलै जामावंत आए ना, ते महाराज जी, जामावंत ने निं कोई गल्ल सुनी भगवान दी। औंदे गै रौला पाई ओड़ेआ, "चोर, चोर, चोर, चोर।" ओह् बस चोर, चोर करदे गै पत्थर मारन लगी पे भगवान गी, सारे गै रिछ भालू। कोई पत्थर मारन लगी पेआ, कोई गीह्टे मारन लगी पेआ। ओह् भगवान आखा दा, "ओ मेरी गल्ल ते सुनी लैओ।" कु'न गल्ल सुने? कु'न गल्ल सुने? चोर, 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 चोर करदे महाराज जी युद्ध शुरू होई। कोई गल्ल सुने ते लड़ाई होवे ना खत्म। सुने कु'न उत्थे? कु'न ऐ सुना दा जिसलै मड़ीका कट्ठा होए दा होवे? भगवान गी बट्टे मारना शुरू करी ओड़े, "भी चोर आई गेआ, चोर आई गेआ।" एह् हाल होंदा ई मता पैसा होवे। मते पैसे आह्ले बंदे गी हर कोई बंदा चोर नजर औंदा, क्योंकि ओह् खुद चोर होंदा ओह्। दिक्खो, मते पैसे दी केह् करतूत ऐ, कोई शांति निं, कोई चैन निं। आखदे उसलै जामावंत दा ते भगवान दा 27 दिन युद्ध चलेआ। 27 दिन। एड्डा योधा हा जामावंत, जिन्न शेरा गी इक चंड मारियै मारी ओड़ेआ, ओह् किड्डा योधा होग। और जामावंत जेह्ड़ा रामावतार विच राम दा प्रधानमंत्री, सलाहकार। जिसलै रावण गी मारी ओड़ेआ ना, ते भगवान सारे बानर भालुएं गी विदा करा दे हे। जिसलै राम राजा बनी गे, सारें गी विदा करा दे हे, सारें गी आखा दे हे, "मंगो जो जो मंगना।" ते जामावंत दी बारी आई, ते जामावंत आखन लगा, "प्रभु, अजें संतुष्टि निं होई।" भगवान ने आखेआ, "कैह्दी?" आखन लगा, "कोई इस युद्ध विच मेरे बराबर दा कोई योधा निं मिलेआ।" ते जामावंत ब्रह्मा दा अवतार। भगवान ने आखेआ, "एड्डे एड्डे योधे मारी ओड़े, कुंभकर्ण, रावण, ते अजें तुगी योधा निं मिलेआ?" आखन लगा, "प्रभु, अजें बाह्में गी खुजली होआ दी ऐ, अजें प्रभु मेरे बराबर दा कोई योधा निं मिलेआ।" ते राम ने आखेआ, "फिर हून केह् करना ऐ?" आखन लगा, "प्रभु, जां ते फिर तुस लड़ो मेरे कन्नै, ते तां जाइयै, क्योंकि रावण गी तुसें जित्तेआ, ते रावण कोलू बड्डे योधा तुस, ते मेरे कन्नै लड़ो, मेरी खुजली दूर करो।" भगवान ने आखेआ, "जामावंत, तू मेरा प्रधानमंत्री ऐ, जे मी तेरे कन्नै लड़ना ते लोकें निंदेआ करनी कि गुरु चेला दोए लड़ा दे। पर जा, अज्ज निं, एह् खुजली मी तेरी कृष्ण अवतार च दूर करङ। जा, हून तू मेरा भजन कर।" इस मौके मी राम अवतार लेइयै आए दा, जिसलै द्वापर च मी कृष्ण अवतार बनियै औंग, उसलै तेरे कन्नै युद्ध करंग और तुगी संतुष्ट करंग। अदुआं दा जामावंत उस गुफा विच पीर खोह् जम्मू शिव जी दी पूजा करदा। ते आखदे, जिसलै कृष्ण दा ते जामावंत दा युद्ध होया, 27 दिन युद्ध चलदा रेहा, 27 दिन, बड़ा लंबा युद्ध चलेआ। लड़दे, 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 लड़दे जिसलै जामावंत दियां पसलियां टुट्टी गेइयां, हड्ड, हड्ड खिल्लरी गेआ, लड़दे, लड़दे भगवान कन्नै। जिसलै हड्डियां खड़खड़, खड़खड़ करन लगी पेइयां, बुड्ढा ते अग्गें गै होई गेदा हा। जामावंत गी शक पेई गेआ। जामावंत आखन लगा, "प्रभु ने उसलै मिगी आखेआ हा, मेरे प्रभु राम ने, कि जा जामावंत, तुगी मेरे बगैरा कोई बंदा दुनिया दा जित्ती निं सकदा, मेरे बगैरा तुगी कोई जित्ती निं सकदा। एह् मेरे राम ने मिगी आखेआ हा। ते वाकया मी ओह् योधा हा जेह्ड़ा शेरा गी इक चंडा कन्नै मारी ओड़दा हा। एह् बंदा पैह्ला दिक्खेआ जिन्न मेरे हड्ड हड्ड तोड़ी ओड़े न, पसलियां पसलियां तोड़ी ओड़ियां न। 27 दिन होआ युद्ध चलदे। उस मौके जामावंत दा सोच आई, आखन लगा, "प्रभु, मिगी दस्सो कि तुस मेरे राम ते निं आई गेदे, क्योंकि राम दे बगैरा मिगी कोई जित्ती निं सकदा। सच दस्सो, तुस मेरे भगवान राम ते निं ऐ?" कृष्ण गी आखन लगे। कृष्ण आखा दा, "यार, तू पुच्छेआ कदूं मिगी? अजें तुगी मी सनाना हा ते तू मिगी पैह्ले गै अला ला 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 ला, चोर, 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 चोर करियै लड़न लगी पेआ। तू ते मेरी गल्ल गै निं सुनी। जां ते तू मेरी गल्ल सुनदा ते मी तुगी सनांदा। अज्ज तेरे हड्ड हड्ड टुट्टे ते हून तू आखा दा तुस मेरे भगवान ते निं ऐ। ते जे तू पैह्ले दिन जिसलै आया हा, उसलै आखदा तुस है कौन ओ, ते मी तुगी दसदा भई मी तेरा राम आं। तू औंदे गै मिगी आखी ओड़ेआ, 'चोर आया, चोर आया, चोर आया।' तू मेरी गल्ल गै निं कोई सुनी।" उस्सै समें उन्न आखेआ, "प्रभु, हून मी मरा दा।" ते भगवान ने आखेआ, "फिर मरने कोलू पैह्ले एह् मणि मिगी देई ओड़, क्योंकि मेरे उप्पर झूठा कलंक लग्गी गेदा चोरी दा। मी एह् मणि बापस देनी ऐ ते अपना कलंक धोना, मी ते मूंह कड्ढने जोड़ा निं रेह्दा द्वारका दे बिच।" जामावंत ने आखेआ, "प्रभु, फिर मी इ'यां मणि हैनी देनी।" उन्न आखेआ, "कि'यां देनी?" उन्न आखेआ, "पैह्ले मिगी राम रूप च दर्शन दे। जे तू मेरा राम आ ते मिगी राम रूप च दर्शन दे।" उस्सै मौके कृष्ण ने बंसरी छोड़ी ते धनुष बाण लेइयै भगवान राम बनियै सामने प्रगट होई। कृष्ण गै ते राम, राम ते कृष्ण। जामावंत ने उस्सै मौके हत्थ जोड़ियै मत्था टेकेआ। उन्न आखेआ, "प्रभु, मणि देंग, पर देंग मी दाजा दे बिच।" भगवान आखा दे, "यार, मिगी समझ निं तेरी गल्ल आवा दी, केह्ड़े दाज ते केह्ड़ी, मी ते मणि मंगा दा।" उन्न आखेआ, "प्रभु, हून मी जा दा थुआड़े बैकुंठ गी, एह् मेरी कुड़ी ब्याही लैओ, एह् कुआरी रेही जानी ऐ, इसी कु'न ब्याहना?" उसलै जामावंत ने अपने हत्थें कन्यादान कीता, अपने हत्थें कन्यादान कीता। जामावंती दा ब्याह कृष्ण कन्नै कीता ते मणि दाजा दे बिच दित्ती। इ'यां निं दित्ती, दाज दे बिच दित्ती दान करियै। दूआ ब्याह भगवान दा कोह्दे कन्नै होआ? इक रिच्छ दी कुड़ी, भालू दी कुड़ी जामावंती कन्नै। जामावंत गी मुक्ति देइयै, जामावंती कन्नै ब्याह करियै भगवान द्वारका आए ते ओह् मणि सारी सभा च कट्ठी करियै भगवान ने आखेआ, "भई एह् ही मणि, मेरे उप्पर ते झूठा कलंक लाया, मी ते भगवान हा, मी ते धोई लेआ, ते जे कुसै गरीबा पर झूठा कलंक लगदा ते उन्न आत्महत्या करियै मरना हा। इस करियै अज्ज दे बाद च मैं इक रीत बनाई इन्ना।" भगवान कृष्ण ने आखेआ, उन्न आखेआ, "अज्ज दे बाद च जेह्ड़ा बंदा कुसै पर झूठा कलंक लाग, ओह् काल सूत्र नां दे नरक बिच सड़दा रौह्ग।" 28 प्रकार दे नरकें च इक नरक ऐ काल सूत्र नां दा नरक। काल सूत्र नरक ऐ कि अग्गा दा खूह् होंदा ऐ, अग्गा दा खूह्। ओह्दे बिच जीवात्मा गी अग्गा दे खूहा च सुट्टदे न जमदूत। फिर ओह् सड़दा ते तड़फदा ऐ, उस खूहा चों निकल निं होंदा। फिर करलांदा ऐ, रोंदा ऐ, जिन्न कुसा पर झूठा कलंक लाए दा होऐ। कदें कुसा पर झूठा कलंक निं लाना। जिन्ने धोड़ी अक्खी निं दिक्खो, कन्ने निं सुनो, कुसा पर कदें कलंक निं लाएओ, नेईं ते काल सूत्र नरक त्यार आ उस बंदे वास्ते। कुसा ने निं ओह् बंदे कन्नै जाना, बंदे दी रूह कल्ली जानी आ, जिंद कल्ली जानी आ, अग्गें जाइयै नरकें दी हवा खानी आ, क्योंकि 28 नरक जेह्ड़े न ओह् बंदे लेई गै बने दे न ओह्। इस करियै भगवान ने आखेआ, "मी ते भगवान हा, मी ते कलंक धोई लेआ, पर गरीबा पर लग्गे दा कलंक कि'यां धोग ओह्? ओह् मरग निं आत्महत्या करियै? कुसा पर मर्डर दा कलंक लाई ओड़गे अस झूठा, जि'यां मेरे उप्पर लग्गी ऐ। मी ते भगवान हा, मी ते धोई लेआ, गरीबा ने कुत्थूं धोना हा?" इस करियै अज्ज दे बाद च जेह्ड़ा कुसा पर झूठा कलंक लाग, ओह् काल सूत्र नां दे नरक बिच सड़दा रौह्ग, ओह्दी कदें बी गति निं होग। भगवान ने उसलै सारी सभा च मणि रक्खी। उन्न आखेआ, "सत्राजित, एह् ही तेरी मणि, ते मी ते तुगी ठीक सलाह दित्ती ही, तू मेरी सलाह मन्नी निं। एह् लै मणि सांभ ते घर लेई जा, ते अज्ज दे बाद च कुसै पर झूठा कलंक निं लायां। मी तेरी मणि दा भुक्खा निं ऐ, इ'यै लेइयां मणियां मी सकैंटें च त्यार करी ओड़ना।" सत्राजित यादव ने सोचेआ, भगवान कन्नै दुश्मनी पेई गेई, एह् खरी निं ऐ, एह् कि'यां निभे? सत्राजित यादव ने आखेआ, "भगवान, मी जीव ते तू परमात्मा, परमात्मा दा कम्म होंदा बख्शना। प्रभु, एह् मणि मी निं रक्खनी। इस मणि ने मेरा भ्राऽ मरोआया, इस मणि ने मिगी रातीं सौन निं ही दिंदी। एह् मणि मेरी नींदर खोई बैठी।" भगवान ने आखेआ, "कुदरती गल्ल ऐ, जेह्दे कोल मता पैसा होग, ओह्दी नींदर खत्म होनी ऐ। अगर उस पैसे दा ओह् सदुपयोग निं करग, ओह् सेई गै निं सकदा। भुल्लियै बी कुतै दो नंबर दा पैसा अपने घर निं बाड़ेओ, घर तबाह होई जंदे न महाराज जी, घर बर्बाद होई जंदे न। नेईं बाड़ना घर, ओह् पैसा निं होंदा, ओह् पैसे दी बजह कन्नै खरे अपने घर दी बर्बादी होई ऐ। ऐसी वर्ण संकर संतान जम्मे कि घर गै तबाह होई जाए।" मेरे कन्नै इक बंदे दा मेला होया हा जम्मू सतवाह् दे बिच। डीएसपी ही ते उस डीएसपी दा मूंह बी कंबदा हा ते हत्थ बी कंबदे। इ'यां मुंडी बी कंबदी ही। अगर अस सदुपयोग निं करगे, ओह् पैसा साढ़े घर गी तबाह करी ओड़ग। उस कलयुग दा प्रवेश होई जंदा उस पैसे च। मैं तां आखा दा, सतधनवा ने सत्राजित दी मुंडी बड्ढी ते मणि खोइयै ते अक्रूर गी देई ओड़ी, कृष्ण दे चाचे गी। हून जेह्दे घर मणि आई गेई, ओह्दे घर बी सुन्ना बनना शुरू होई। 8 मन सुन्ना रोज, 8 मन सुन्ना रोज। जिसलै अक्रूर दे घर सुन्ना बनन लगी पेआ ते अक्रूर गी बी नींदर आना बंद होई गेई। सोचा दा, हून एह् सपालां कुत्थै, इन्ना पैसा कुत्थै रक्खां? जे बंडना ते लोकें आखना, "पैसा कुत्थूं बंडा दा ऐ?" बस सौना बंद होई गेआ। फिर सोचा दा, कुतै कृष्ण कोल गल्ल निं पुज्जी जाए, कुतै लोकें गी निं पता लग्गी जाए भई मर्डर इन्न करवाया। दिक्खो महाराज जी, मणि दी गल्ल, मणि ने किन्ना रफ्फड़ पाया, किन्ने घर तबाह कीते। उस्सै समें अक्रूर ने सोचेआ कि मणि कि'यां सपालां हून द्वारका च, 8 मन सुन्ना रोज बना दा, लोकें गी पता लग्गना गै लग्गना। अक्रूर ने मणि इक दिन कपड़े च लपेटी ते कांसी नट्ठी, द्वारका छोड़ी ते कांसी चली। ते उत्थै जाइयै केह्ड़ी बाकफी ऐ, उत्थै केह्ड़ा लोकें गी पता लग्गना। हून मणि ने ते 8 मन सुन्ना रोज बनाना, कांसी जिसलै सुन्ना बनन लगी पेआ, कांसी बिच बी अमीर होई गेआ। कांसी आह्ले लोकें गी बी पता लग्गन लगी पेआ भी इस बंदे कोल बड़ा पैसा ऐ। इक दिन कृष्ण भगवान ते बलराम दोए जा दे हे। सतधनवा कोलू मरवाए दा हा कृष्ण दे सौह्रे गी, भगवान ने सतधनवा गी मारेआ। जिसलै क्रूर गी पता लग्गा सतधनवा मरी गेआ, ते क्रूर कांसी च दिक्खा दा हो, कुतै कृष्ण भगवान गी सनाई निं गेआ होवे कि इन्न मरवाया हा। एह् ते स्यापा बनी गेआ। पैसे ने ऐसी, खरा भला भगवान दा नां लैंदा हा। अक्रूर इन्ना कृष्ण दा भगत हा, कोई स्हाब निं, पर उस मणि ने क्रूर दी बी नींदर खोई ओड़ी। उस मणि ने थाएं थाएं सपदा फिरा दा। एह् होंदा दो नंबर दा पैसा। इक दिन इ'यां चर्चा चली पेई, बैठे दे कृष्ण भगवान आखन लगे, "अक्रूर चाचा निं अजकल लभदा।" कोई आखन लगा, "कांसी चली गेदा।" पता ते भगवान गी लग्गी गेदा हा, पता लग्गा भगवान गी कि कांसी ओह् जाइयै दान करा दा, मंदर बना दा, गरीबें गी दान करा दा, पैसा रक्खना कुत्थै है? हां, जे इस पैसे कन्नै इ'यै ले कम्म करो ते ओह् पैसा पची जंदा। ते नेईं ते पैसा परद्द बी करी ओड़दा। उस्सै समें भगवान कृष्ण सोचेआ, शतधन्वा ते भगवान ने मारी ओड़ेआ, हून मेरा नंबर लग्गने आह्ला, कुतै भगवान दा सुदर्शन चक्कर हून इत्थै कांसी निं आई जाए। दिक्खो, मणि किन्नी डरा दी ऐ। भगवान आखा दे, दो नंबर दा पैसा ऐ, इन्न क्रूर गी चैन निं रैह्न देना। दो नंबर दा पैसे आह्ला बंदा शांति कन्नै बेही निं सकदा। हेरा फेरी दा पैसा मत लेआएओ घर, मंगी लैएओ कुसै कोल, लेकिन हेरा फेरी दा पैसा नेईं लेआएओ घर। जे तुसें अपने टब्बरा दे दुश्मन ओ ते फिर दो नंबर दा पैसा घर लेआएओ। जे तुसें अपना परिवार तबाह करना ऐ, फिर लेई आना करो। ते जे तुसें अपना परिवार बचाना ऐ ते फिर दो नंबर दा पैसा घर निं बाड़ेओ, मंगियै लेई लैएओ कुसै कोल। मंगना पाप ऐ, निं ओ, खोना पाप, हेरा फेरी करना पाप। कोह्दे लेई हेरा फेरी करगे महाराज? इक दिन कल्ले जाना इस दुनिया च। सोह्ने कर्म करियै जाओ, सैल कर्म करियै जाओ, ते थुआड़े जाने दे बाद च बी दुनिया तुसें चेता करदी रौह्ग। ऐसे कर्म निं करियै जाना कि दुनिया थुक्को थुक्की करदी रौह्ग। निक्का जेहा जीवन ऐ, कोई मता जीवन थोड़े ऐ। बंदे दा जीवन ऐसा होना चाहिदा कि बंदे चों खुशबू आवे, बंदे कोल कोई बौह्ने गी तरसे, बंदे कोल कोई गल्लबात सुनने गी तरसे, बंदे कोल कोई बैठने गी तरसे, बंदे दा इ'यै लेहा जीवन होवे महाराज। आखदे उस्सै समें अक्रूर डरदा इक दिन भगवान कृष्ण कोल आई गेआ, आखन लगा, "प्रभु, एह् मणि मेरे कोल ऐ।" भगवान ने आखेआ, "यार, मी केह् करनी मणि, तू मणि कोल रख ते दान करदा रहो, पुन्न करदा रहो, गरीबें दी मदद करदा रहो, अच्छे कर्म, गऊ दी सेवा करदा रहो।" भगवान ने उ'ऐ केह्ड़ी मणि फिर अक्रूर गी देई ओड़ी। भगवान आखदे, जेह्ड़ा बंदा पैसा कोल होवे, गऊ सेवा करे, ब्राह्मण सेवा करे, गरीबें दी सेवा करे, भगवान उसी होर ज्यादा पैसा दिंदे न। भगवान उसी होर ज्यादा कमाई च बरकत पांदे न। जेह्ड़ा बंदा गरीब दी सेवा करे, गऊ दी सेवा करे, ब्राह्मण दी सेवा करे, भगवान उसी होर ज्यादा। अक्रूर गी उन्नै आखेआ, "जा रक्खी लै, इ'यै ले अच्छे कर्म करदा रहो।" मैं केह् करनी ऐ? इस थमां अच्छे कर्म करने आह्ले गी भगवान आपूं मदद करदे न, आपूं दिंदे न भगवान उसी। फिर अक्रूर गी शांति मिली, क्योंकि भगवान दी स्टैंप लग्गी गेई ना कि जा दान करदा रहो, गऊ सेवा करदा रहो, एह् मणि को रख। ते पैह्ले जिसलै चोरी कीती दी ही, उसी नींदर नहीं औंदी, हर समें डरदा रौंह्दा हा, कुसै गी पता नहीं लग्गेआ, कुतै भगवान मारी नहीं ओड़े मिगी। जिसलै दस्सेआ ते भगवान ने आखेआ, "रख ते सेवा कर गरीबें लोकें।" इस मणि ने उस अक्रूर गी भगवान कोलू दूर करी ओड़ेआ, जिसी भगवान ने अपना चतुर्भुज रूप दस्से दा। एह् माया भगवान गी कोलू दूर करदी बंदे गी, अगर इस माया कन्नै खरे कम्म नेईं करो, बिल्कुल बंदे गी निठल्ला करियै ब्हाली ओड़दी। फिर रुक्मणी बिच्चों इक पुत्तर होया, जिदा नां परदुम्न। ओह् कामदेव दा अवतार ऐ। कृष्ण दा जेह्ड़ा सब तों पैह्ला पुत्तर, ओह्दा नां परदुम्न होया। आखदे उस समें संबरासुर नां दा इक राक्षस, उन्न हाहाकार मचाई दी। उन्न इक बारी नारद गी पुच्छेआ कि मेरी मौत कि'यां होनी? उन्न आखेआ, कृष्ण दे पुत्तर हत्थें होनी। ते ओह् दिखदा रौंह्दा हा, कदूं कृष्ण दा पुत्तर होवे ते में उसी मारना। जिसलै कृष्ण दे घर पुत्तर होया परदुम्न, कामदेव दा अवतार है, उस्सै मौके संबरासुर ने चुक्केआ ते समुंदरा दे विच सुट्टी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़ेआ। उसी मच्छी खाई गेई। मच्छियां फड़ने आह्ले ने ओह् मच्छी फड़ी जेह्दे विच परदुम्न साबता मच्छी ने खाद्धे दा हा। ओह् मच्छी फड़ियै शकारी ने जाई संबरासुर दी रसोई च भेजी। ते राजे दे घर भेजने आं, राजा मिगी आखग भी सैल मच्छी भेजी ऐ। हून जो राजे दी रसोई बिच जेह्ड़ी ओह् कामदेव दी पत्नी रति जेह्ड़ी ऐ, ओह् रसोई बनांदी ही। शंकर भगवान ने उसी आखे दा हा, जिसलै शंकर भगवान ने कामदेव गी जलाया हा ना, ते ओह्दी पत्नी रति रोंदी रोंदी आई, "प्रभु, मेरे पति गी तुसें भस्म करी ओड़ेआ।" ते जित्थे कामदेव गी जलाया हा, अंबा दे वृक्ष पर जलाया। अंबा दे बूटे च छप्पे दा हा कामदेव। जिसलै शिवजी ने जलाया, कामदेव ते जलेआ, अंबा दा वृक्ष भी जली गेआ। तीसरे नेत्र करी। ते रति रोंदी रोंदी आई, "मेरा पति तुसें जलाई ओड़ेआ।" भगवान शंकर ने आखेआ, "जा, तेरा पति हून द्वापर युग बिच कृष्ण दा पुत्र बनियै औग। ते संबरासुर दी रसोई दे बिच तू रसोई दा कम्म करगी, मच्छी दे पेट बिचू ओह्दा जन्म होग, ओह् तेरा पति कामदेव होग।" कृष्ण दा बड्डा पुत्र जेह्ड़ा प्रद्युम्न, ओह् कामदेव दा अवतार ऐ। रति गी ते वरदान देई ओड़ेआ, फिर उन्नै आखेआ, "अंबा गी तुसें जलाई ओड़ेआ नजायज, अंबा दा केह् कसूर ऐ?" भगवान शंकर ने आखेआ, "जाओ, जे अंब जलेआ ते मी अंब वृक्ष गी वरदान देंग, अज्ज दे बाद च अंबा दा फल सारे फलें च राजा होग।" अंब जेह्ड़ा सारे फलें च राजा होंदा। इस भागवत दी तुलना अंबा दे फल कन्नै कीती। होर कोई फल ऐसा नहीं जिसी तुस मुंहा च पाइयै कढ़गे ओ ते फिर खागे ओ, पर अंबा दा फल इक ऐसा ऐ जिदी गुली तुस बार-बार जिन्ने चूपे लागे ओ, इन्ना स्वाद मता औग। अंबा दा फल सारे फलें दा राजा होग। अंबा दियां डालियां जेह्ड़ियां ना, ओह् ओह्दे कन्नै हवन कीते जाङन, ओह् हवन च कम्म औङन। तां करियै जिसलै बी हवन होंदा, आखदे, "अंबा दी लकड़ी लेआओ।" भगवान शिव जी ने आखेआ। और जेह्ड़े अंबा दे पत्तर न, जित्थे बी सतवाह, यज्ञ, पूजा पाठ होग, सब तों पैह्ले अंबा दे पत्तर जेह्ड़े कलशें बिच पाए जाङन। वृक्ष ते बथेरे न, क्या बड़ा दे पत्तर नहीं पांदे, बोड़ा दे पत्तर नहीं पांदे, कलशें च कैह्दे पत्तर पांदे? अंबा दे पत्तर। एह् पूजे जाङन, जग्गें च इंदी पूजा होग। अंब गी भी उतारी ओड़ेआ भगवान। उस्सै समें संबरासुर दी रसोई बिच कामदेव दी पत्नी रति रसोई करा दी ही। जिसलै उन्नै मच्छी चीरी ना, ते बिच्चा सावता, कृष्ण दा पुत्र सावता निकलेआ, प्रद्युम्न, जेह्ड़ा संबरासुर ने समुंदर च सुट्टे दा हा। रति ने उसी पालेआ, अपनी योग विद्या कन्नै जुआन कीता, फिर उसी सनाया कि महाराज, तुस मेरे पति कामदेव ओ, इस संबरासुर दी मौत थुआड़े हत्थें होनी ऐ। फिर प्रद्युम्न ने संबरासुर गी मारेआ, रति कन्नै ब्याह कीता ते द्वारका वापस कृष्ण दे घर आए। फिर कृष्ण ने खूब खुशी मनाई कि पुत्र बड़े चिरा बाद गुआचे दा वापस आया। ओह्दे बाद च भगवान दे चार ब्याह, तिन्न ब्याह होए, चौथा ब्याह भगवान ने जमना कन्नै कीता। जमना कन्नै कि'यां ब्याह कीता? इक बारी भगवान गेदे हे पांडवें दे घर, ते पांडवें दा घर कुत्थै हे? दिल्ली। इंद्रप्रस्थ जेह्ड़ा, ओह् दिल्ली गी आखदे। एह् जेह्ड़ी दिल्ली शैह्र ऐ, पांडवें बसाई दी ऐ। दिल्ली शैह्र पांडवें बसाई दी। पांडवें दा बनाए दा शैह्र ऐ एह्। पर दिल्ली दे बिच पांडवें दा नामो निशान बी निं अज्ज। जेह्ड़े रोड दिक्खो, कोई औरंगजेब रोड, कोई अकबरदीन रोड, कोई निजामुद्दीन रोड, उ'नें लोकें दे नांऽ दे दिल्ली बनाई ओड़ी, जि'नें लोकें इन्ने अत्याचार कीते दे न इस देश दे। उ'नें लोकें दे नांऽ दियां कलोनियां बनी दियां दिल्ली च, जि'नें लोकें इन्ना इन्ना अत्याचार कीते दा। आखदे पांडवें उसलै दिल्ली गी बसाया। भगवान उसलै दिल्ली गेदे हे। इक दिन अर्जुन कन्नै रथा पर बैठे ते फिरदे फिरदे जमुना दे कनारे उठी गे। दिल्ली जमुना बगदी। जिसलै जमुना दे कंढे गे ते अर्जुन पानी पीन लगे जमुना दा। थोड़ी दूर जाइयै ते केह् दिखदे, जमुना दे बिच इक नौजवान कन्या इन्ना इन्ना जमुना दे बिच खड़ोइयै ते तप करा दी। अर्जुन ने आखेआ, "देवी, तू कौन आ जेह्ड़ी इन्नी तपस्या करा दी ऐ जमुना दे जल बिच?" उन्नै आखेआ, "मी सूरज पुत्री जमुना, मी कृष्ण भगवान गी पति बनाने वास्तै तप करदे मिगी 1000 साल होई गे। मैं कृष्ण गी अपना पति बनाना।" अर्जुन ने जाइयै कृष्ण भगवान गी सनाया, "प्रभु, एह् देवी थुआड़े नां दा तप करा दी ऐ, 1000 साल होई गे इसी पानिया च खड़ोइयै तप करदे, प्रभु, एह्दी सुनो गे बेचारी दी।" उसलै गे ते उन्नै आखेआ, "प्रभु, मी थुआड़े कन्नै ब्याह करना।" चौथा ब्याह भगवान ने जमुना कन्नै कीता। एह् जमुना जेह्ड़ी ऐ भगवान दी पत्नी ऐ। सत्यभामा जेह्ड़ी ऐ तीसरी पत्नी ऐ, धरती दा अवतार ऐ। धरती माता ने गै सत्यभामा दा अवतार लेदा। रुक्मणी लक्ष्मी दा अवतार ऐ। चार ब्याह भगवान ने कीते, चार होर कीते। चार ब्याह भगवान ने कीते, इक नग्नजीत, इक भद्रा, लक्ष्मणा और मित्रविंदा। अट्ठ ब्याह भगवान ने कीते। पर राजा परीक्षित पुछदा, "गुरु जी, मी सुनेआ कि भगवान ने 16,108 ब्याह कीते दा हा, तुस ते अट्ठें ब्याहें दी गल्ल सना दे ओ।" सुखदेव भगवान आखा दे, "राजन, सच ऐ, भगवान ने 16,108 ब्याह कीते दा हा।" कि'यां? कि इक बोमासुर नां दा राक्षस, इन्ना पापी बंदा हा, इन्ना पापी बंदा हा, ओह् धरती दा पुत्तर हा, भूमि दा पुत्तर हा, इस करियै ओह्दा नां बोमासुर। उन्न 16,100 कुड़ी राजे कुमारियां खोइयै ते जेला च बंद कीती दियां। हजारें दे स्हाबा राजे जेला बिच बंद कीते दे। एड्डा पापी ही। देवतें कोलों स्वर्ग बिचों स्वर्ग दे कीमती चीजां खोइयै लेई आया। देवतें दी माता अदिति दे कन्नां दे कुंडल खोइयै लेई आया। देवतें गी आखा, "जुर्रत ऐ ते मेरे कोलों खोई लैओ।" राक्षस कुसी आखदे? राक्षस उसी आखदे जेह्ड़ा खोने दी भावना रखदा। देवता कुसी आखदे? जेह्ड़ा देने दी भावना रखदा। देवतें दा कम्म होंदा देना, राक्षसें दा कम्म होंदा खोना। जेह्ड़ा खोने दी भावना रखदा, ओह् राक्षस ऐ। जेह्ड़ा देने दी भावना रखदा, ओह् देवता ऐ। अज्ज बी जेह्ड़ा कुसा कोलू खोना चांह्दा, ओह् राक्षस गै ऐ, और जेह्ड़ा देना चांह्दा, ओह् देवता ऐ। देवता सदा दिंदे, राक्षस खोई लैंदे। राक्षस कौन ऐ? जेह्ड़ा कुसा दी सुख संपत्ति दिक्खियै जलदा ऐ, जेह्ड़ा कुसा दी अमीरी दिक्खियै ईर्ष्या करदा ऐ, ओह् राक्षस ऐ। राक्षस पैह्ले बी इ'यै ले होंदे हे, देवतें कन्नै ईर्ष्या करदे हे, फिर स्वर्ग खोई लैंदे हे। जेह्ड़ा बंदा अज्ज बी कुसा दी अमीरी दिक्खियै जला दा ऐ, अज्ज बी बंदा जेह्ड़ा कुसा दी तरक्की दिक्खियै ईर्ष्या करा दा ऐ, ओह् राक्षस ऐ। राक्षसें दा सुभाऽ होंदा ईर्ष्या, दुख करना। दोखी बड़े होंदे ओह्। ईर्ष्या करङन, कुसा कन्नै जलदे रौह्ङन। ते जेह्ड़े देवता लोक होंदे, ओह् कुसा गी देने दी भावना रखदे, अच्छे कर्म करदे। पर राक्षस सुभाऽ दा बंदा कदें तरक्की निं करदा। जलने आह्ला बंदा कदें तरक्की निं करदा। ईर्ष्या करने आह्ला बंदा कदें तरक्की निं करदा। दोखी बंदा कदें तरक्की निं करदा, क्योंकि ओह्दा सुभाऽ गै जलना ऐ। जली, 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 जली दिनों दिन अपने आप गी ओह् खोखला करदा जंदा। पर जेह्ड़ा देने दी भावना रखदा ऐ, जेह्ड़ा परोपकार दी भावना रखदा ऐ, जेह्ड़ा सेवा दी भावना रखदा, ओह् दिनों दिन तरक्की करग, पक्की तरक्की करग। दोखी बंदा कदें दिक्खेआ तरक्की करदे? कदें निं करदा। उस्सा समें महाराज जी, बोमासुर ने 16,109 जवान कुड़ियां, जिदी कुड़ी सुंदर लगदी ही, खोही लैंदा ते जेला बिच बंद करी ओड़दा। ऐसी हवालात च डकदा हा जित्थे कोई पुज्जी गै नेईं सकदा। ऐसी जेल ही जित्थे कोई रस्ता गै नेईं जाने दा। हजारां राजे बी डक्के दे हे, हजारां कुड़ियां बी डक्की दियां हां। आखदा हा, "1 लक्ख कुड़ी होग ते में कट्ठा ब्याह करना।" बड़ा पापी बंदा। जेह्ड़ा देवतें दी मां कोलू कुंडल खोहियै लेई आया, बड़ा पापी ही। ओह् कुड़ियां ते राजे जेला बिच रोंदे हे। उत्थे हवा बी नहीं ही उस जेल च पुजदी, कुसा ने कुत्थों पुज्जना हा। इक दिन कुतै फिरदे फिरदे देव ऋषि नारद लंघा दे हे, ते नारद गी दिक्खियै ते ओह् राजे रोए ते ओह् कुड़ियां बी रोइयां। ओह् नौजवानां कुड़ियां जेह्ड़ियां जेला च कैद कीती दियां हां, कुआरियां कुड़ियां, उस राक्षस ने, ओह् बी रोन लगी पेइयां ते राजे बी रोन लगी पे। नारद अग्गे रोए, आखन लगे, "नारद जी, इस दुनिया च कोई ऐसा बंदा है जेह्ड़ा सानू इस जेला च मुक्त करवाग? सानू ते एह् बी नहीं पता इस जेला दा रस्ता केह्ड़ा ऐ, अस आए कुद्धरे हे ते असें जाना कुद्धरे ऐ। इत्थे ते पक्षी बी नहीं आई सकदा। कोई है ऐसा जेह्ड़ा सानू इस जेल च मुक्त कराग, जां साढ़ा सारा जीवन इस जेला च गै सड़ियै मरना असें?" नारद ने आखेआ, "चिंता नहीं करो, इस मौके भगवान कृष्ण दा अवतार होए दा ऐ, इस मौके मुरली आह्ले दा अवतार होए दा ऐ। तुस चिंता नहीं करो, जेह्ड़ा बंसी आह्ले दी शरण च जाग, ओह् कदें बी दुखी नहीं होई सकदा। तुस भगवान गी याद करो, तुस भगवान दा मंत्र जपो, भगवान तुसेंगी इस जेला चों छुड़ाने लेई आग।" दस्सो, उस जेल दे विच हवालात च डक्के दे हे न, जिस हवालात दे विच रस्ता गै कोई नहीं, उत्थे भी भगवान पुजदा ऐ। तुस नहीं चिंता करा करो पे खरे भगवान सानू साढ़ा दुख कट्टन आग कि नहीं आग। भगवान कोल सारे रस्ते हैन दुख कट्टने दे, तुस उसी बुला करो बस। नारद ने उ'नें कुड़ियें गी मंत्र दित्ता, उ'नें राजें गी मंत्र दित्ता, "श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा।" उ'नें आखेआ, "इस मंत्र गी जपो।" मंत्र दे वस विच देवता न ते मंत्र दे वस विच गै भगवान न। मंत्र कन्नै गै देवता बुलाए जंदे, मंत्र कन्नै गै भगवान गी सद्देआ जंदा। भागवत इक कथा ऐ महाराज जी, भागवत अमृत ऐ। भागवत इक कथा ऐ, अमृत ऐ। भागवत कोई मनोरंजन थोड़ी ऐ, पे नच्ची ओड़ेआ, टप्पी ओड़ेआ, हा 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 कीता, भागवत होई गेई। भागवत इक अमृत कथा ऐ, कृष्ण दी कथा ऐ। इस कृष्ण दी कथा गी सुनियै जीव दा उद्धार होंदा ऐ, जीव दा कल्याण होंदा ऐ। उस्सा समें महाराज जी, नारद उ'नेंगी मंत्र देइयै आई गेआ, उ'नें कुड़ियें गी ते राजें गी। आखदा, "इस मंत्र गी जपो, बंसी आह्ला थुआड़ी रक्षा करग।" बंसी आह्ला इस मौके धरती पर अवतार लेदा ऐ। बस नारद ने मंत्र देई ओड़ेआ, ओह् कुड़ियां मंत्र जपन लगी पेइयां, राजे मंत्र जपन लगी पे। जिसलै मंत्र जपदे जपदे इक दिन उस मंत्र दी आवाज द्वारका दे विच पुज्जी, द्वारकाधीश कोल। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। भगवान कोल जिसलै आवाज पुज्जी ना, तुस भी राम राम जपा करो। राम राम जपगे ओ, राम तुसें गी लैन आओ, पक्की गल्ल ऐ। कृष्ण कृष्ण जपगे ओ, कृष्ण तुसें गी लैन आओ। जिसी जप्पा दे ओ, तुसें गी लैन आओ। अजामल पापी ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे हे। अंत समें नारायण आखेआ ते भगवान लैन आई। भगवान ने ओह्दे पाप दिक्खे गै नेईं। जप्पा करो, खूब जप्पा करो। अच्छे लोकें दा संग करो, उ'नें लोकें दा संग करो जेह्ड़े लोक साढ़ा कल्याण करना चांह्दे न। कुसंगत च मत जाओ, कुसंगत नरक कोलू भैड़ी ऐ। साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा नरक देई ओड़ेआ, लेकिन कुसंगत निं देआं, भैड़े बंदे दा संग निं देआं, नरक देई ओड़ेआ। तो मैं सना दा हा, उस समय महाराज जी, उस समय भगवान दे कि'यां ब्याह होए? भगवान आखन लगे, "चलो हून एह्दे आह्ला बी कम्म करचै, सारे ते मारी ओड़े न, हून इसी बी पापिया गी मारचै।" जिन 16,109 जवानां कुड़ियां कुआरियां जेला च पड़ा दियां न, जिदी जेल दे विच राजे डक्के दे न अंदर, भगवान कृष्ण ने सत्यभामा गी लेआ। सत्यभामा धरती दा अवतार है ते बोमासुर जेह्ड़ा धरती दा पुत्तर है। इक बारी धरती माता ने बड़ी तपस्या कीती भगवान दी, भगवान गी कोलू वरदान मंगेआ कि प्रभु मिगी वरदान देओ कि मेरा पुत्तर कुसा कोलू मरे नहीं। भगवान ने आखेआ, "ऐसा ते नहीं होई सकदा कि मरे नहीं, जेह्ड़ा आया उन्नै मरना ऐ।" आख लेई, "फिर एह् वरदान देओ कि जिन्ने धोड़ी मी नहीं आखां, इन्ने धोड़ी कुसा कोलू भी नहीं मरे, क्योंकि मी ओह्दी मां।" सोचन लगी, "मां कोलू ते खोना गै नहीं कि मरे।" उन्नै आखेआ, "जा, जिन्ने धोड़ी तू नहीं आखगी, इन्ने धोड़ी उसी मैं भी नहीं मारी सकदा, कोई नहीं मारी सकदा।" ओह् बोमासुर। भगवान गी पता है कि जिन्ने धोड़ी दी मां नहीं आखगी, इन्ने धोड़ी मैं भी नहीं इसी मारी सकदा। भगवान ने सत्यभामा गी आखेआ, "सत्यभामा, चल तुगी सैर सपाटा कराई आना स्वर्गा च।" भगवान ने गरुड़ त्यार कीता, सत्यभामा गी बिठाया, बोमासुर दी नगरी उप्परे लंघा दे हे। जिसले बोमासुर दी उस जेल उप्परे लंघा दे हे ते उस जेला विच भगवान गी जंदे दिक्खेआ। ओह् राजे भी भगवान गी बाजा मारा दे हे, ओह् कुड़ियां भी बाजा मारा दियां हां। उसले सत्यभामा आख लगी, "प्रभु, एह् कौन दुखी न जेह्ड़े तुसेंगी बाजा मारा दे न? एह् कौन न जेह्ड़े तुसेंगी रोई रोइयै सद्दा दे न?" भगवान आखा दे, "सत्यभामा, एह् बोमासुर दी जेल विच नौजवान कुड़ियां जेह्ड़ियां इस पापिया ने जेला विच बंद कीती दियां न। ओह् राजे, निर्दोष राजे, जिंदा धन लुट्टियै इन्न कट्ठा कीते दा, ते राजे डक्के दे न जेला च।" ते सत्यभामा आखा दी, "प्रभु, इसी दुष्टा गी मारो ते इ'नें बेचारें गी मुक्त करो।" ओह् मंत्र जपदे हे ना ओह्। ते हून भगवान कि'यां मारे? भगवान ने आखे दा भी, "जिन्ने धोड़ी तू नहीं आखगी, इन्ने धोड़ी मैं मारी नहीं सकदा।" अग्गे बोमासुर दा इक मंत्री ही, जेह्दा मुर नां दा मंत्री ही, ओह्दी अक्खें चों अग्ग निकलदी ही। जिद्धर दिखदा हा, अग्ग गै अग्ग फैलाई ओड़दा, फूकी ओड़दा हा सारें गी। पैह्ले भगवान ने उसी मारेआ, दुष्टा गी, बड़ा भयंकर ओह्दा मंत्री ही। फिर बोमासुर गी पता लग्गा, बोमासुर आया लड़ने वास्ते भगवान कन्नै। हून भगवान उसी कि'यां मारे? जिन्ने धोड़ी मां नहीं आखे, मां कन्नै बैठी दी भगवान दी पत्नी सत्यभामा गी पता हा कि मेरा पुत्तर ऐ। जिसले सत्यभामा गी दिक्खेआ बोमासुर ने, आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री लेइयै तू कुत्थै जा दा? एह् 16,100 मी जेला च बंद कीती दी, मिगी दे, मी ब्याह करना एह्दे कन्नै।" सत्यभामा आखा दी, "मोया, मी तेरी मां लग्गनी आ।" आखा दा, "मां नहीं, तुगी मी पत्नी बनाना।" इन्ना पापी ही कि जिसी मां भी नजर नहीं आवा दी, किड्डा पापी हो। पाप करी करी बंदे दा इन्ना मैला होई जंदा, इन्ना मैला होई जंदा कि उसी अच्छे बुरे दी पहचान गै नहीं रौंह्दी। ओह् आखा दी, "मैं तेरी मां।" आखा दा, "ना, तू मेरी पत्नी ऐ।" भगवान कृष्ण कोलू खोई लेई सत्यभामा बोमासुर ने। ओह्दी साड़ी खिच्चन लगी पेआ। ओह् आखा दी, "मैं तेरी मां।" आखा दा, "ना, तू मेरी पत्नी ऐ।" भगवान कोल बेहियै दिक्खी जा दे मजे कन्नै। आखा दी, "प्रभु, छडाओ, छडाओ।" भगवान आखा दा, "मी केह् लोड़ ऐ छडाइयै? एह् की नहीं आखदी तू कि मारो इसी?" पर मां है ना, पुत्तर जिन्ना मर्जी भैड़ा होए, मां कोलू कदें नहीं खोंदा कि मारो। एह् की नहीं तू आखदी कि इसी मारो? जिसलै ओह् साड़ी खिच्चन लगी पेआ, नग्न करन लगी पेआ, उसलै सत्यभामा ने सोचेआ, "एह् पापी अपनी मां गी निं बख्शा दा, अपनी मां गी नग्न करा दा, ते बाकी लोकें कन्नै केह् हाल करदा होग? बाकी लोकें दी कन्याएं कन्नै केह् हाल करदा होग? एह् पापी इस धरती पर औने दे काबल निं ऐ।" उस्सै मौके सत्यभामा ने भगवान गी आखेआ, "प्रभु, हून इस दुष्टा गी मारी ओड़ो।" जिसलै आखेआ ना मारी ओड़ो, उस्सै मौके भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र आई। जिसलै आखेआ मारी ओड़ो, बोमासुर दा सिर कट्टी ओड़ेआ भगवान ने। जि'यां बोमासुर दा सिर कट्टेआ ना, 16,120 कुआरियां कुड़ियां जेला चों बाह्र कड्ढियां भगवान ने। हजारां राजे जेला बिच्चों बाह्र कड्ढे। भगवान ने आखेआ, "इस पापिया ने थुआड़ा खजाना लुट्टे दा हा, अपना अपना धन लाओ ते अपने अपने राज बिच जाओ, नंद लाओ, अज्ज दे बाद च तुस मुक्त।" सारे कृष्ण दी जय जयकार करन लगी पे। ओह् कुड़ियें गी भगवान ने आखेआ, "जाओ हून तुस अपने अपने घर।" ओह् कुड़ियां आखा दियां, "कृष्ण, जेह्ड़ी कुड़ी साल साल, दो दो साल बाह्र रेहियै आई दी होवे, उसी कु'न ब्याह्ग? उसी कु'न रक्खग? उं'दे उप्पर कलंक लग्गी जंदा।" कृष्ण, सीता इक साल बाह्र रेही ही रावण दी लंका च, हालांकि ओह् पवित्र है, ओह्दी अग्नि परीक्षा होई ही, ओह्दे उप्पर कृष्ण लोकें कलंक लाई ओड़ेआ हा। अस ते कु'न आं? अस साल साल, दो दो साल इस पापिया दी जेला च रेहियां, साढ़े उप्पर कलंक लग्गी गेदा ऐ, सानू कु'न ब्याह्ग? साढ़े कन्नै कोई ब्याह् निं करग। अस दुखी, आत्महत्या करियै मरन लगियां। भगवान ने सोचेआ, जे 16,100 कुड़ी आत्महत्या करियै मरी गेई, ते मिगी भगवान कु'न आखग? मेरे राज बिच एड्डा पाप होया ते मिगी भगवान कु'न आखग? उस मौके भगवान ने आखेआ, "जाओ, जे थुआड़े कन्नै कोई निं ब्याह् करग ते मी करी लैङ।" इस करियै भगवान ने 16,100 ब्याह् कीता। कैह्ली कीता? कि ओह् आत्महत्या करियै मरा दी। भगवान ने 16,108 ब्याह् कीता। अट्ठ पैह्ले कीते दे हे, 16,100 कीता। बोमासुर गी मारेआ। फिर भगवान ने पांडवें दा महाभारत युद्ध कराया, क्योंकि भगवान आए दे गै पाप गी खत्म करन हे। कौरवें पांडवें दा युद्ध कराइयै कौरव खत्म कराए। माता गंधारी ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ, "जा कृष्ण, मेरी अक्खियें दे सामने तू मेरे पुत्तर मरवाए न, मी तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरे बी पुत्तर मरन ते फिर मिगी शांति मिलदी ऐ।" भगवान ने आखेआ, "ठीक ऐ माता, ऐसा ही होग।" भगवान ने सोचेआ, "हून धरती पर सारे खत्म करी ओड़े न, हून अपना टब्बर बी मरवाओ।" श्राप हा भगवान गी। इक दिन भगवान द्वारका बिच बैठे दे, अपने पुत्तरें गी सत्संग सना दे। भगवान कृष्ण आखा दे, "बच्चू, कुछ भी करेओ ते मी थुआड़ी रक्षा करङ, पर कुतै संतें गी निं सताएओ। जेह्ड़े लोक संतें गी सतांदे न, उं'दे वंश खत्म होई जंदे।" भगवान अपने पुत्तरें गी आखा दे कि बाकी तुस कुछ भी करेओ, मी थुआड़ी रक्षा करङ। ते कुसा साधु दा मजाक निं लैएओ, कुसा संत गी निं सताएओ। जेह्ड़े लोक संत गी सतांदे न, उं'दा वंश इक दो पीढ़ी दे बाद च खत्म होई जंदा। ते ओह् बच्चे जेह्ड़े मुंडियां ख'ल्ल करियै ते इ'यां हस्सा दे हे। कैह्ली? सोचा दे रोज पिता बठाई ओड़दा सत्संग, सत्संग। साढ़ी उम्र कोई सत्संग सुनने दी ऐ? साढ़ी उम्र अजें खेढने कूदने दी ऐ, रोज सानू बठाइयै सत्संग सनांदा रौंह्दा। भगवान ने सोचेआ, ओहो, मी सत्संग सना दा ते सुना दे हैनी। ते जेह्ड़ा बंदा सत्संग निं सुने, ओह्दा विनाश होंदा। भगवान ने सोचेआ, हून इं'दा विनाश होने उप्पर आए दा ऐ, क्योंकि इ'नेंगी सत्संग दियां गल्लां सैल निं लग्गा दियां। भगवान उस्सै मौके चांह्दे हे कि अपना वंश बी हून समाप्त करना। उद्धरा केह् होआ, कृष्ण दे पुत्तर इक दिन इ'यां समुंदर दे कंढे फिरा दे हे, टैह्ला दे हे, उत्थै साधु बैठे दे। समुंदरा दे कंढे साधु बेहियै राम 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 करा दे हे, सत्त ऋषि। कृष्ण दे पुत्तरें सोचेआ, रोज पिता आखदा, "साधुएं दा मजाक निं लैएओ, साधुएं दा मजाक निं लैएओ, जेह्ड़ा संतें गी सतांदा ओह्दी रक्षा में बी निं करदा, देवी देवता बी निं ओह्दी रक्षा करदे, चलो हां अज्ज संतें दा मजाक लैचे भला केह् होंदा सानू।" उ'नें केह् कीता, कृष्ण दा इक पुत्तर हा सांब, जेह्ड़ा जामावंती च, ओह् सुंदर बड़ा हा, कृष्ण आंह्गर लेखा। सारें जनें उसी साड़ी पुआई, परांदा लोआया, ढिड्डा पर पुट्ठी कड़ाही ब'न्नी लोहे दी, ते संतें कोल लेई गे। आखन लगे, "महात्मा जी, दिक्खो हां भला, इस कन्या बिच्चू जागत होग जां कुड़ी होग?" ओह् साधु हे कुतै पुज्जे दे, रब दे प्यारे दुर्वासा ऋषि। उ'नें साधुएं आखेआ, "ओह् कृष्ण दे पुत्तर होइयै ते मजाक संतें दा, कृष्ण दे पुत्तर होइयै मजाक संतें दा। जाओ, एह्दे पेट बिच्चू ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" सराप लग्गी गेआ साधुएं। हालांकि भगवान ने समझाए दा हा कि संतें गी निं सताना, संतें गी सताने आह्ले बंदे दा वंश निं रौंह्दा ऐ, पर बच्चें नेईं गल्ल मन्नी। बच्चें सोचेआ, "चलो दिक्खने आं असली संत न भला नकली संत न।" यार, जे अस संत गी कुछ देई निं सकदे ते उसी सताने दा केह् हक ऐ? जां ते अस उसी कुछ देचै, अच्छी गल्ल ऐ, ते जे देने जोड़े निं ते उसी सताने कन्नै ऐवें अपना आप नुकसान करगे। उस्सै समें केह् होआ महाराज जी, उस्सै समें जिसलै ओह् बच्चे घर गे, डरदे डरदे उ'नें जाइयै राजे उग्रसेन गी सनाया। बड्डे बड्डे स्याने स्याने बजुर्ग बैठे दे हे, उ'नें आखेआ, "सानू सराप लग्गी ऐ, संतें सराप देई ओड़ेआ कि एह्दे पेट च ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" ते बुड्ढे बी आखन लगे, "ओह् छोड़ो परे, कक्ख निं होंदा, इस कड़ाही गी इ'यां घसी घसियै चूरा करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ो।" भगवान बैठे दे हे, भगवान दिक्खा दे, उ'नें आखेआ, "ओहो, एह् मुड़े निं बिगड़े दे, बुड्ढे बी बिगड़ी गेदे न।" इ'नें बुड्ढें दा फर्ज बनदा हा बच्चें गी डांटना। जि'नें घरें बिच बजुर्गें दी कदर नेईं होवे, ओह् घर मता चिर निं रौंह्दे। रावण दे राज बिच बजुर्गें गी डांटेआ जंदा हा, तां रावण दी लंका खत्म होई। और राम राज्य बिच बजुर्गें दी सलाह लेई जंदी ही, अज्ज तां कोई राम राज्य मंगा दा महाराज जी। उस्सै समें भगवान ने सोचेआ, इ'नें बजुर्गें दा फर्ज है बच्चें गी डांटना कि बच्चू, तुस गलत करी आए ओ, एह् उल्टी सैह् देआ दे, कक्ख निं होंदा। इसदा मतलब उ'नें सारे गै बर्बाद होने उप्पर आए दे न। उस्सै मौके भगवान ने लीला ऐसी रची, अपशगन होन लगी पे। अपशगन केह् होन लगी पे? बिल्लियां बोलन लगी पेइयां, भैड़ी भैड़ियां आवाजां औन लगी पेइयां, भैड़े भैड़े सपने औन लगी पे सारे लोकें गी। द्वारका दे बिच सारे कृष्ण कोल आए, "कृष्ण, बड़े डरौने डरौने सपने आवा दे, बेटैमियां बिल्लियां रोआ दियां, बेटैमे कुत्ते रोआ दे।" भगवान ने आखेआ, "चलो इ'यां करने आं, तीर्थ यात्रा करने आं, तीर्थें पर न्हाई औने आं, मत कुतै ठीक होई जाए।" भगवान ने मरवाना हून सारें गी। भगवान सारा टब्बर लेइयै ते सोमनाथ आई। सोमनाथ मंदर ना, शिव जी दा शिवलिंग, उत्थे आई गे। उत्थे राती मौके सारे बच्चें आपूं बिच्चें मदरा पीती। पैह्ले ते इ'यां गाली गलोच होई, फिर आपूं बिच्चें लड़े, फिर अस्त्र शस्त्र फड़ी ले, अस्त्र शस्त्र फड़ी ले, लड़दे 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 इक विशाल युद्ध शुरू होई। आपूं बिच्चें लड़ियै मरी। जिसलै अस्त्र शस्त्र मुक्की गे, फिर ओह् एरा पुट्टी पुट्टियै ना ते इक दूए गी मारन लगी पे। ओह् एरा कैह्दा बने दा हा? जेह्ड़ी कड़ाही ही ना लोहे दी, ओह् चूरा करियै समुंदर च सुट्टी दी ही, ओह् कंढे एरा जम्मी गेदा। सारा वंश गै तबाह करी ओड़ेआ भगवान ने, सारा वंश तबाह होई गेआ। इक कृष्ण बचेआ ते इक उद्धव बचेआ। उद्धव की बचेआ? कि भगवान ने सोचेआ, "हुन मेरी कथा भी कुसा ने सनानी है नी, कुसा गी।" उद्धव गी भगवान ने बचाया, उद्धव भगवान दा भगत है, बाकी सब खत्म। हुन श्राप ते भगवान गी भी आए। ओह् जेह्ड़ा कत्तर बचे दा हा ना लोहे दा, ओह् इक शकारिये गी मिले दा, हुन तीरा अग्गें लाए दा हा, बड़ा तेज हा। जिसलै अस मूली कंडा घिसने आं ते लास्ट च इक कत्तर बची जंदा। ओह् चूरा ते एरा बनी गेआ, ओह् कत्तर बचे दा हा, ओह् शकारिया ने अग्गें लाए दा हा। भगवान इ'यां लेटे दे हे सोमनाथ, खब्बा पैर सज्जे पैरा पर रक्खे दा, मजे कन्नै जाना चांह्दे हे, जाना, हून जा दे हे अपने लोक गी। ब्रह्मा, शिव जी, सारे देवता आए दे, "प्रभु, हून लीला समाप्त होई ऐ, हून आई जाओ बैकुंठ च।" सारे देवते स्तुतियां करियै चली गे। भगवान ने आखेआ, "चलो, आवा दा।" उद्धव दिक्खा दा हा सप्पिये, भई भगवान जान लगे न। उद्धव ने आखेआ, "प्रभु, मी कन्नै लेई जाओ।" भगवान ने आखेआ, "कल्ला दुनिया च बंदा आया ते कल्ले जाना, कोई कुसा दे कन्नै निं आया ते कोई कुसा दे कन्नै निं जाना। जिस दिन मी आया हा, तू मेरे कन्नै आया हा?" आखन लगा, "नेईं।" उन्न आखेआ, "फिर कल्ले जाना ते कल्ले औना। तू इ'यां कर, बद्रीनाथ चली जा, उत्थै मेरा नाम जप जाइयै ते लोकें गी भागवत कथा सना कर। मेरी 16,000 रानियें गी भागवत कथा सनाया।" भागवत कथा विच मैं प्रवेश कर लगा हुन। इन्ने चिर उस शिकारी ने तीर मारेआ, ओह् भगवान दे पैरा गी लग्गा। सराप हा। जिसलै भगवान दे पैरा गी लग्गा, लहू बाहर आई गेआ। शिकारी दौड़ेआ, "भई मी हिरना गी मारेआ।" दिक्खेआ ते अग्गें भगवान कृष्ण। शिकारी आखा दा, "प्रभु," भील आखा दा, "माफी देई ओड़ो, मिगी नहीं पता कि थुआड़ा पैर ऐ, थुआड़े पैरा च मणि चमका दी ही, मी सोचेआ हिरना दी अक्ख चमका दी ऐ।" भगवान ने आखेआ, "तेरा कसूर नहीं ऐ, एह् बदले न, कर्म दा फल पौना। पिछले जन्म च मी राम हा ते तू बाली ही, मी तुगी चोरी तीर मारेआ हा, इस जन्म च तू मिगी तीर मारेआ, स्हाब कताब बराबर होई।" दिखदे दिखदे भगवान गल्लां करदे करदे बैकुंठ गी चली गे। भगवान चली गे, भागवत लीला समाप्त होई गेई। सुखदेव मुनि राजे परीक्षित गी कथा सना दे। 2 मिंट दी कथा रेही गेई ऐ, हुन मैं कथा गी विराम देन लगा। राजा परीक्षित कथा सुना दे गंगा दे किनारे, जिसी 7 दिन दा सराप हा, ते सप्प लड़ियै मरना। सुखदेव मुनि कथा सना दे, 88,000 ऋषि मुनि दुआले बैठे दे, राजा अग्गे बेहियै कथा सुना दा, सप्प डंग मारने वास्ते आवा दा। सप्पें दा राजा तक्षक नाग डंग मारन आवा दा। बंदे दा रूप बनाए दा उस सप्पा ने, इच्छाधारी नाग कोई भी रूप बनाई लैंदे। रस्ते बिच इक ब्राह्मण पोथी फड़ियै बैठे दा। तक्षक नाग ने ब्राह्मण गी प्रणाम कीती, "पंडित जी प्रणाम ऐ।" ब्राह्मण ने आशीर्वाद दित्ता। "पंडित जी कुत्थै जा दे?" आखन लगा, "अज्ज राजे गी सप्प लड़ना ऐ ते मी फांडा करना, राजा जींदा करी ओड़ना।" तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, सप्प लड़े दे बंदे गी तुस जींदा कर लैंदे ओ?" आखन लगा, "जिड्डा मर्जी जरीला सप्प होवे, मेरे कोल मंत्र ऐ।" तक्षक नाग आखन लगा, "पंडित जी, मियें फिर ओह् सप्प आं जेह्ड़ा डंग मारन जा दा, ते मी सप्पें दा राजा आं, मेरा नां तक्षक नाग, सप्पें दा राजा आं। अज्ज धोड़ी मेरा डंग लग्गे दा कोई बंदा पानी बी निं मंगदा।" ते पंत आखन लगा, "मेरा बी मंत्र कदें व्यर्थ निं जंदा।" आखन लगा, "चल पंडित जी, दिक्खने आं तेरे मंत्र च शक्ति बद्ध ऐ जां मेरे च शक्ति बद्ध ऐ।" उन्न आखेआ, "चल, होई जा त्यार।" ब्राह्मण ने बी पोथी कड्ढी लेई। तक्षक नाग ने सप्पा दा रूप बनाया ते इक पेड़ गी डंग मारेआ। हरा पेड़ हा बोड़ा दा, बड़ा बड्डा। जि'यां पेड़ा गी डंग मारेआ, पेड़ सड़ियै सुआह् होई गेआ। इन्ना जैह्र। आखन लगा, "पंडित जी, बोलो मंत्र।" जिसलै पंडित ने पोथी खोली, दो बारी मुन मुन कीता ते पेड़ फेर हरा होई गेआ। तक्षक नाग डरी गेआ, ब्राह्मण ते खतरनाक ऐ, इस ब्राह्मण ने ते राजा जींदा करी ओड़ना। ते सराप हा, जे राजा निं मरेआ ते सप्पा गी मरने पौग। सप्पा ने सोचेआ, जे राजा जींदा होई गेआ ते मिगी मरने पौना। तक्षक नाग ने आखेआ, "पंडित जी, तुसें केह् लैना राजे गी जींदे करियै? राजे दी आयु खत्म होई गेदी ऐ, तुसें केह् लैना?" उन्न आखेआ, "मी ओह्दे पुत्तर कोलू धन लैना, दक्षिणा लैनी खु'ल्ली।" सप्पा ने सोचेआ, गल्ल बनी जानी, क्योंकि ब्राह्मण लालची ऐ, एह् ब्राह्मण लालची ऐ, हुन गल्ल बनी जानी। उन्न आखेआ, "पंडित जी, जे तुसें धन लैना ते जिन्ना राजे दे पुत्तरा ने देना, ओह्दे कोलू ड्योढा मी तुगी देई ओड़ना, डबल मी देई ओड़ना, ते तू बापस चली जा।" उन्न आखेआ, "मिगी धन चाहिदा, मिगी केह् लोड़ ऐ, राजा मरे जम्मे, मिगी केह् लैना?" महाराज जी, उस्सै मौके तक्षक नाग, नागें गी पता होंदा धन कुत्थै ऐ, ओह् ख'ल्ला धन बेसुमार पंत ने लेआ ते ओह् गंढ बन्नी ते घरा गी चली गेई। हुन सप्प जा दा डंग मारन, रस्ते च फौजां लग्गी दियां न, पैरा पैरा पर सपाही लाई ओड़े दा ओह्दे पुत्तरा ने कि में अपने पिता गी मरना निं देना। इक कीड़ी बी निं अंदर जा दी, कीड़ी बी अंदर निं जा दी जित्थै राजा बैठे दा। आखा दा, शीशे दियां दीवारां देई ओड़ियां, हवा बी निं अंदर जानी चाहिदी, में पिता गी मरन गै निं देना। सप्प कि'यां औंदा? दिक्खो, मौत कि'यां आई गेई महाराज, मौत कोलू कोई निं बची सकदा, कोई निं बची सकदा। पैरा पैरा पर सपाही खड़ोए दे न, भई अज्ज राजे गी कोई निं मिलग। तक्षक नाग ने दिक्खेआ कि कीड़ी बी निं अंदर जा दी, हून राजे गी डंग कि'यां मारां? तक्षक नाग सप्पें दा राजा, हून 200 सप्प बुलाए। इच्छाधारी नाग, इच्छाधारी नाग ओह् होंदा जेह्ड़ा कोई बी रूप बनाई लैंदा। 200 सप्प बुलाए, ओह् 200 सप्प गै साधु बनी, भगमें कपड़े लाई ले, साधु बनी गे ओह् सप्प। ते तक्षक नाग कीड़ा बनी, निक्का जेहा कीड़ा बनी, फुल्लें दी माला फड़ी दी। हून कथा बिच औंदे ते लोक फुल्ल लेइयै औंदे ना, एह् निजम बी ऐ कथा दा कि इक फुल्ल कथा करने आह्ले गी फड़ाओ, इक फुल्ल कथा सुनने आह्ले गी फड़ाओ। तो इ'यां सारे साधुएं मालां फड़ी दी ही, कथा च आवा दे हे, ओह् साधु निं ही, ओह् सप्प हन सारे। ते तक्षक नाग कीड़ा बनियै ते फुल्ला दे बिच बैठे दा। जिसलै साधु कथा च औन लगे, गेटा च पुज्जे ते फौज ने रोकी ओड़े, सपाहियें रोकी ओड़े। उन्नै आखेआ, "अज्ज राजे दा आर्डर ऐ कि अंदर कोई निं जाई सकदा, भामें साधु होवे ते भामें कोई होवे।" उन्नै आखेआ, "यार, अस तपोबना चों आए आं, 12 सालें बाद बाहर आए आं, अस राजे गी भेंट देन आए आं ते तुस जान निं देआ दे।" उन्नै आखेआ, "थुआड़ी भेंट राजे कोल पजाई ओड़ने आं, पर तुस निं जाई सकदे।" ओह् भेंट दे बिच बैठे दा हा सप्प, कीड़ा बनी। हून कुसै गी केह् पता भी इस हारा दे बिच मौत ऐ। ओह् सारे फुल्ल ले सपाहियें ते जाई ब्यास गद्दी दे अग्गें धरे। राजा हा बैठे दा अग्गें कथा च, फौजां पिच्छे लग्गी दियां रेही गेइयां, शीशे दियां दीवारां बनी दियां रेही गेइयां, पैह्रेदार खड़ोते दे रेही गे। जि'यां फुल्ल अग्गें धरे, उस फुल्ला बिचों इक कीड़ा निकलेआ, उन्न सप्पा दा रूप धारेआ ते राजे गी डंग मारेआ ते राजा सीताराम। राजे दी आत्मा परमात्मा दे घर चली गेई, शरीर ऋषियें चुक्केआ ते गंगा दे बिच प्रवाही ओड़ेआ। ऋषि मुनि उट्ठे ते अपने अपने आश्रमें गी चली गे। सुखदेव मुनि ब्यास गद्दी पर उट्ठे ते जंगलें च चली गे। तो कथा गी इत्थे विराम, राजे गी मुक्ति मिली गेई। एह् कथा 7 दिन दी कथा हा, जेह्ड़ी समाज दे कल्याण लेई, लोक दे कल्याण लेई, लाके दे भले वास्ते, लाके दी तंदरुस्ती वास्ते, कि साढ़े लाके बिच सुख शांति बनी रवे, साढ़े लाके बिच अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न, लोक सुख शांति कन्नै जीन, इस करियै कथा करवाई गई ऐ। हां, तो एह् कथा साढ़ी गारो देवी अपने पति दी आत्मा दी शांति लेई, सदगति लेई, उं'दे पुत्तरें, उं'दी बहू रानी, उं'दा परिवार, तकरीबन सारा गै ग्रां, पूरे नग्गर ने, पूरे ग्रां ने बढ़ी चढ़ियै सैह्योग कन्नै, तुस दिक्खेआ निं ऐ कि पानी आंगर लेखा ते सोढा चलदा हा इत्थै। ते पूरे गै ग्रां ने बड़ी ढिल्ल मारियै, बड़े योगदान कन्नै एह् सतवाह् कीता ऐ। मेरी भगवान अग्गें फरियाद ऐ, भगवान सामने विराजमान न, भागवत भगवान कृष्ण गै न। मैं दिक्खेआ कि इस भागवत जित्थे जित्थे मैं कीती ऐ, जिन जिन भागवत अग्गें अरदास कीती ना, साल च ओह्दी अरदास पूरी होंदी ऐ, क्योंकि कृष्ण भगवान ऐ, साक्षात भगवान विराजमान बैठे दे न पोथी दे रूप च। मेरी भगवान अग्गें फरियाद ऐ कि भगवान, सारें दा भला होवे, पूरे इलाके दा भला होवे। जिनें नौजवानें बच्चें सेवा कीती ऐ, उ'नेंगी रोजगार, नौकरियां मिलन। जिनें लोकें तेरे इस यज्ञ बिच कोई पैसा, कोई दान, चौलें दा लप्प पाया, भगवान उं'दे अन्न धन दे भंडार भरोचे दे रौह्न, जि'यां तू सुदामा दे भरे हे। और सारें च तंदरुस्ती बनी रवे, सारें दा भला होवे, सब लोक सुख शांति कन्नै, प्रेम भावना कन्नै मिली जुलियै ऐसे धर्म कार्य, सत्कर्म करदे रौह्न। इ'यै ले धर्म कार्य, सत्कर्म होंदे रौह्न ते साढ़ी जेह्ड़ी अग्गूं औने आह्ली पीढ़ी ऐ, उ'नेंगी बी पता लगदा कि वाकई अस राम कृष्ण दी संतान आं, अस ऋषियें मुनियें दी संतान आं। इ'यै ले कारें कन्नै सुख शांति बनी रौंह्दी ऐ महाराज जी। तो मैं कथा गी इत्थै विराम। इ'नें 7 दिनें च अगर मेरे कोलू कोई ऐसा शब्द निकली जावे जेह्ड़ा कुसै गी सैल निं लग्गा होवे, तो मैं भगवान कोलू माफी मंगङ। जेह्ड़ी कोई सैल गल्ल ओह् तुसें रक्खी लैनी, जेह्ड़ी माड़ी गल्ल ओह् मिगी देई ओड़नी। तो अज्ज कथा गी इत्थै विराम ऐ। हुन कल सतवाह् जेह्ड़ा कुंजवानी बेही जाना, चौधरी कॉलोनी च, जेह्ड़ा 19 तरीक समाप्त होना ऐ। तो साढ़े सरपंच साहब कोई दो शब्द रखङन। जेह्ड़ी कोई संगत बाहर आई दी ऐ, धन्यवाद लेई। हां, तो 22 तरीक सत्संग ऐ मुख्तियार दे भ्रा सोहन दे मुड़े दे ब्याह दा, जिदा टैम ऐ 1 तू 3 बजे दा। तो दो शब्द कोई साढ़े सरपंच साहब रखङन, संगत दा धन्यवाद बगैरा, जेह्ड़ी कोई दूर दराज दा संगत आई दी ऐ। ओह्दे बाद च फिर आरती करने आं। आरती दे बाद तुसें सारें लंगर प्रसाद खाइयै जाना ऐ। बड़ी सेवा पूरे ग्रां ने कीती ऐ भाई, बहुत सेवा। मी बहुत अच्छा ग्रां लग्गा, सच्च आखां तां पैह्ली बारी मी आया, पर बड़ी चढ़ियै लोकें सेवा कीती। सैल बधिया प्रोग्राम। जय श्री राम, जय श्री राम। राम राम महाराज जी, सारें गी राम राम। मेरे भैनो, माता, बच्चो, बजुर्गो, अज्ज जेह्ड़े साढ़े जोगिंदर शास्त्री होरें 7 दिन दा सतवाह् कीता ऐ। जाओ, जय श्री राम। हरि ओम। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और ना दूजा। प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्णा हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्णा हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल खामी। मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो करता। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं तुमसे। हरि ओम जय राधा कृष्णा हरे। दीना राम तू दुख हरता। ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। जय थोड़ी जोरिये बोलो, कैली भला? हून जिदी जिदी जय बोला दे, ओह् देवता अपने लोक गी जान लगा। 7 दिन दे असें इत्थे देवते बुलाए दे हे, सद्दे दे हे मंत्रें कन्नै, उ'नें अस विदा करन लगे आं जय कन्नै। तुसें जय जोरियो बोलनी, उ'नें आशीर्वाद देना। जे अस विदा नहीं करगे ते फिर साल भर इत्थे लगातार पूजा करने पौंदी। ओह् ते अस करी नहीं सकदे हून रोज, इस करी उंदी विदाई करन लगे आं। ओह् जान लगे ना ते तुसें आशीर्वाद देन लगे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। हानि हो। सत्य भावना हो। शिव का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो।